तो राव जी, आज आपां कहाणी सुणावां। हवे। के भाई भगवान कृष्ण भगवान हा। अबे। बे जको कांई के बच्चा ने मार। बा। और बच्चा ने कीं कूं मरायो कि बीरे माँ बाप कूं। हवे, हवे। और एक सिंह ने है जको बच्चा रो कच्चो मांस क्यों खिलायो? हवे। और वे माँ बाप है जको आपरे खुद रे बच्चा ने मार। भाई, भाई। और है जको बी सिंह ने परोसियो। हवे। और एकाएक आपरो बेटो। हम्मे। तो आ कहाणी है जुड़ियोड़ी ठेठ दवा युग। ए भाई, भाई। तो बी समय कांई हुयो के जी टाइम महाभारत रो युद्ध खत्म हुयो। हुयो। जणा अर्जुन जी ने ओ एक घमंड हैगो। ओहो, मन में। के म्हारे जिसो कोई बहादुर मनुष्य है ही कोनी। है ही नहीं। और नी तो म्हारे जितो कोई बहादुर है। भाई। और नी है जो भगवान रो म्हारो जितो मोटो कोई भगत है। ए, बड़ो घमंड करियो। और म्हे हां जको भगवान रा बड़ा भगत हां। बिल्कुल। जणा कृष्ण भगवान है जो आपणे हाथे रेवे। भाई। बाकी तो दूजा रे हाथे तो कोई रेवे कोनी। ए, सागी कोनी रे। अब अणनु है जको पांचों ही पांडु है नी। हमें। अश्वमेघ यज्ञ रो एक मोटो आयोजन करियो। ए, मांडियो है। मांडियो जणे कांई के ज्यादा और घमंड हैगो। ए हे, और ही। के भाई के तो भगवान रामचंद्र जी करियो हो। हाँ, यज्ञ। और के है जको आपां करां। बाबा। अश्वमेघ यज्ञ रो मतलब हो कि भाई पूरी धरती माथे आपरी विजय रो एक नांव काढणो। बिल्कुल। के भाई धरती माथे है जको कोई माणो लड़निया कोनी रे। ए, घोड़ो छोड़ता। हाँ, एक आगे सोना री तख्ती लगा घोड़ा रे। बिल्कुल। और पछे वो जको घोड़ो है जको 1.25 इंचों विचरण करतो। हाँ। अश्वमेघ रो जको घोड़ो है वो तो। बिल्कुल। वो है जको आपरी इंचों कठे भी जा सके। हाँ। और जी राज्य रे मायने जावतो जणा बुठा रो जको राजा हो। वाह। बे राजा है जको बी घोड़ा ने बंदावता। वाह, मान सम्मान। और बीरे आगे आपरो नतमस्तक होता। ए, ए, राजी। हाँ, एक घोड़ा रे आगे मतलब आपरो शीश झुकावता। वाह। और पांडवां हूँ बे आपरी हार स्वीकार करता। बिल्कुल। और राजा युधिष्ठिर जी ने आपरो राजा मानता। हाँ। जणा अबे है जको कहे नी भाई के घमंड तो राजा रामचंद्र जी रो चलियो कोनी। नहीं चलियो। क्योंकि जी टाइम रामचंद्र जी रो घोड़ो गियो, वाह। तो बी टाइम बांणे खुद रा ही बेटा लव कुश बालक हा। ए, रोक लियो। और बांध लियो और बड़ा बड़ा योद्धा ने हराया भी हा। हाँ, कम नहीं हा। लक्ष्मण जी ने, भरत जी ने, सुग्रीव जी ने, हनुमान जी ने, ए सबां ने हरा दिया। ए, ए, टाबरिया। तो अबे है जको पांडवां रो घोड़ो जको विचरण करतो करतो है जको आगे गियो। हे, हे, बेतो ही गियो। तो आगे कांई के राजा मोरध्वज री नगर आय गयो। हे, हे, वो आयो। बुठे राजा है जको मोरध्वज या राज करता हा। बिल्कुल। तो ए राजा मोरध्वज कुण हा? अबे। जको ओ राजा बे लोहागढ़ रा पहला। अबे। कुण हा के राजा बीसळ हा। बीसळ देव जी। अबे आ कहाणी जो आपने आगे सुणावां। बिल्कुल। क्योंकि अब मोरध्वज रे बारे में थोड़ी सी आप जानकारी दे दां। बिल्कुल, बिल्कुल। तो बाणे कांई के सात बेटी ही। अबे। और सबूं जको छोटी बेटी नी। अरे। बीरो नाम हो पद्मा। वाह भाई। अब राजा बीसळ है जको कांई के अपने आप में थोड़ो घमंडी। ओहो, मन में। कुल मिलाना कहाणी है जो एक घमंड री है। अब इने इत्तो घमंड हैगो कि वो मन में विचार करियो कि जे इस संसार में आपां नी हुआं नी। अबे। तो आपाणी आ प्रजा है जको सब भूखा मरे। मरती जा। आ राणी है, ए भाई है, ए बेटियां है, सब कुछ है नी। हाँ। बे है जको आपाणे पाण है जको ऐश मौज करे। हाँ, गाड़ियां चाले आंकी। हाँ, आपां नी हुआं तो टुकड़ा रा ही फोड़ा पड़े। फोड़ा पड़े। जण अबे है जको राजा बीसळ आपरी पूरी प्रजा ने पूछियो। ए, अबे। अर मंत्री है, तंत्री है, कामदार, कोठारी, चौबदार, छड़ीदार, सूबेदार। ए, हे, हे, तगड़ा खड़ा। आने सबां ने एक दिन विचार करन पूछ्यो, रे भाई, एड़ी बात है। ए, सुणो। अर थे जको भाई, किन्ने करम रो खाओ? हे, हे, किया भाग रो खाओ? हाँ, किन्ने करम भाग रो खाओ? जणा अबे जको कांई के प्रजा तो राजा री गुलाम है। है, बात तो कह भाई। अर बाने एक वो राजा रो डर भी रिया करे। बिल्कुल, डरता ही क्या? के अगर आपां राजा साहब री हाँ में हाँ नी मिलावां। हाँ, तो दुख दे ही। तो राजा है कोई भरोसो कोनी, आपां ने जेल में ही दे दे। हाँ, उल्टी रीत है। हाँ, राजा जोगी गिण जळ जाणी उल्टी रीत। हवे। डरता रहो परशुराम, थोड़ी पाळे प्रीत। प्रीता। हाँ, राजा रे हाथ में तो पावर है। हे, हे, वे राव सा। जणो राजा साहब है जको कांई के इने पूछ्यो नी। हमें। जणा पूरी प्रजा मंत्री जको भी हा। अबे। ए देखन कियो राजा साहब, अठे म्हाण माथे तो आपरी मेहर है। हे, मौज है। अर थे हो जको म्हाण वास्ते भगवान हो। बराबर। आपरी दया हूं जको म्हाणो पालन पोषण वे। काम चाले। और आपरी दया हूं जको म्हाणे घर रा चूल्हा जले। हे, बिल्कुल। अन सब है जको मेहरबानी आपरी है। आपरा ऊपर हाथ। हाँ, तो म्हां है जको जित्ती कित्ती भी पब्लिक है। भाई। बा है जको कांई के सब है जको आपरे भाग रो हीज खावे। मिले। बाकी म्हाणो तो कीं भाग है कोई नहीं। जणा ई राजा ने कांई के थोड़ो ज्यादा घमंड आयो। गो। अन मन में विचार करियो कि धरती माथे अबार भगवान हां तो आपां ही जां। आपां ही जां, पूजीजां। हाँ, क्योंकि आ प्रजा है जको सब आपणो भाग रो खावे। हाँ करे। हां जको तो आपां ही हां। हे, हे, बिल्कुल। आ जो भी आगे आवे बाने आ ई कड़ी पूछे। ए, आवता ही। अबे पूछता पूछता आपरे राणी सा ने पूछियो। वाह, उठे बारी आयगी। जणा देखन कियो, मैं तो ब्याव करियो और आपरे अधीन हुई। और जको कर्म पति रो है, बा ई पत्नी रो है। एवे। और थाणूं आगे तो म्हां कठे जावां? की जगह जावां? तो थाणे जको भी भाग रो है, थाणे लारे आयगा। मिले भाग को। तो मैं तो जको थाणे भाग रो ही जीमां। हे बाजरो। और इयां कर उरा जित्ता भी महल में भी नौकर चाकर हा। सगळा। सगळा ही आ जको बा एक ही बात कीवी। हाँ, हाँ, मिले ही। अब ये जको आपरी बेटियां ने भी पूछियो, भायां ने पूछियो। भाई, भाई, बारी आई बाकी। हाँ, सब है जको हाँ में हाँ मिलाई दी, पण एक सबऊं छोटकी बेटी ही। अब? जको अबार हाल फिलहाल कुंवारी ही। अब? बीरो नाम हो पद्मा। पद्मा। तो कह नी के पद्मा बीसळ राव री। हवे। भाग आपरो खाय। हवे। मोर राजा री एक साची महिमा। महिमा। तो आ देखन कियो पिताजी। अरे। और इस संसार में एक आया हां। अरे। और जित्ता भी इस संसार में प्राणी है। हाँ, है जीव। जीड़ी है, कमेड़ी है, कागला है, पशु है, पक्षी है। हाँ, सब जीव, जीव। हर जीव है जको कांई के आपरो भाग रो खाया सब करे। भाग को खाए। कीड़ी ने कण और हाथी ने मण है जको ईश्वर पूरे है। देवे भगवान। कह नी के भाई अजगर है जकी पड़ी रहवे जंगल रे मायने। हे, हे, ताल में। और 2-4 हाथ दिन बदिया तक नीठा हाले। हाँ, नीठ बे। तो भी भगवान है जको कांई के बीने बो बक दिया करे। देवे। जेड़ी चूण दी है। जेड़ो चुगो। जेड़ो चुगो है जको भगवान देवी है। मिले। जणो देखर कियो के यूं नी। हाँ। मैं तो थारी बात करूं, दुनियादारी री बात छोड़। आपरी कहो। और तू है जको बोल है जको किन्ने भाग रो खावे? हाँ, आ कहो। तू आप कर्मी है या बाप कर्मी है? अरे वाह। आ देखन कियो पिताजी, एड़ी बात है। अरे। और मैं हूँ जको कांई के आप कर्मी हूँ। हाँ। और कोई भी बाप कर्मो नहीं है। नहीं है वे। और नहीं है जको कोई किणी भाग्य रो कोसर खावे। बिल्कुल। जितो भाग्य में लिख्योड़ो है, बितो मिले। बिऊं आगे किणी मिले कोनी। सही में। और आ जको पब्लिक है नी। अरे। आ तो कांई के आपूं डरती केवे बापड़ी। केवे, डर लागे। आने है जको कांई के डर लागे। बिल्कुल लागे राव सा। जणा तो हाँ में हाँ मिलावे। हे, ताल में ताल। हाँ, बाकी है जको कोई आपरे कर्म रो नहीं खावे। बिल्कुल। सब है जको आप आपरे कर्म रो हीज जीमे। अबे इतो कियो है और ई राजा साहब ने आयगो गुस्सो। हे, एड़ी जाल चोटी। अबे गुस्सो ही कांई के मोटोड़ो आयो है। भाई, भाई, राव सा कई जाणे। जणा देखर कियो, ए बेटी। अबे। थू है जको कांई के मैं राजा हूँ। हाँ, अठा को। अर जणा ई महल है, माळिया रे मायने रेवे, फूलों थू तोलीजे। तोलीजे रोजीना। और थारे है जको इत्ता नौकर, इत्ता चाकर। ए, आगे। जणा देखन कियो पिताजी, एड़ी बात है। हवे। वो एक राव जी दूहो केवे नी। हमें। के वाजिंदा वाड़ी रची र जैसे सांभर फूल। फूल। चार दिना रा जीवणा अंत धूड़ री धूड़। आखिरी में धूड़ है। ए कियो पिताजी, आ तो एक भगवान री बाड़ी रचियोड़ी है। हाँ, जी। और इरे मायने कांई के 4 दिना रो जीवणो है। जीवणो है। और आखिर रे मायने कांई आ तो धूड़ री धूड़ है। धूड़ है। तो आप राजा हो और म्हारा किस्मत तेज हा, भाग तेज हा। अरे। जण है जको कांई के मैं है जको आपरे घरे जलम लियो। लियो। और नीतर तो थाने ठा ही है। हाँ, जलम ही कोनी लेती। भाई, अगर करम म्हारा खराब हेता, अबे। तो है जको कांई के मैं कोई गरीब रे घरे धन ले। हाँ, हाँ, बट जाती। अबे आ है जको पद्मा आपरे पिता ने घणो ही समझायो। बिल्कुल। पण तो कांई हुया करे राव जी के मूर्ख आदमी वे नी। बिल्कुल। बो है जको कांई के समझायोड़ो समझे नी। ना। कियो किरो ही आपरो ही माने कोनी। आपरी हुणे। और मनूं बीने उपजे कोनी। वाह। अभी मूर्ख आदमी ने कांई समझावणो बहुत ही दोरो है। टेढ़ी खीर। ओ घणो ही इने पिता हो। बिल्कुल। पण ओ है जको कांई के मान्यो ज कोनी। भाई, भाई। तो कह नी के इंद्र बरसे अनंत धरा, अबे। पहाड़ धरा रे ऊपर। हाँ। पत्थर भीने नहीं लिगार, जाको बरता ही सूखे भूरिया। भाई, भाई राव सा। बरसात भले चाहे पहाड़ां माथे कित्ती वे। बरसो। एन पत्थर माथे कित्ती बरसात वे। एवे मोकळी। हफ्तो भर रेगुलर कंटिन्यूअस बरसात है जावे। हाँ, बरती जा। और बर उरी रुकते ही है जको ओ पत्थर है नी। हवे। आपां देखां जको सूको और सूको रहे। एड़ो एड़ो। हाँ, क्योंकि इरे है जको वो रंग लागे कोनी। बिल्कुल। जणा मन में विचार करियो। हवे। के अबे है जको कांई के ए पिताजी माने कोनी। अरे राव साहब। जण देख कर कियो पिताजी एड़ी बात है। अरे। के जलमिया पहली जाय आगू दूध थन में थयो। थयो। भादो बारे ना कोई राख भरोसो भूरिया। भूरिया। कियो के जलमे नी आदमी। अरे। बीनूं पहली है जको मां रे है, चाहे गाय है, चाहे बकरी है। हाँ, कोई है वो। बाणे थन रे मायने कांई के पहला ही दूध आ जावे। हे भगवान की कृपा। हाँ, माधव मारे ना कोई, माधव यानी भगवान। भगवान। भगवान है जको किन्ने है जको मारे कोनी। बिल्कुल। बाण माथे भरोसो राखणो। पूरो पूरो। तो म्हारे जको है करम है नी। हाँ। बे है जको भगवान है जको लिख दिया। पक्का। आ देख न कियो बेटा। अरे। अर थे है जको हाल ही है जको थारो निर्णय चेंज कर ले। करे कोनी तू चेंज। जणा आ देख न कियो पिताजी। अरे। निर्णय तो चेंज हुए कोनी। वाह। आ तो एक है जको भगवान जेड़ी चांच देवी है। जेड़ो चुगो। जेड़ी चांच जेड़ो चूण दियो, उदर मुजब दियो आहार। आहार। उदर बोलिया करे पेट ने। वाह। लाख 84 जूण जाने भगवत ना भूले रे भूरिया। भूरिया। ओ भूरजी रो एक दूहो कियोड़ो है। भाई, भाई, भूरसा। के आ जको 84 लाख जूणी है। अरे। बाने है जको भगवान नी भूले। हाँ। आदमी हमेशा भूल जावे। भूलिया करे। हाँ, पण भगवान है जको कांई के आने लिया खड़ो है। सबन ध्यान रखे। हाँ, कहने अजगर पड़ी उजार में, पच्छी मेघ मलार। वाह। पपैयो बड़ जाकर झाला करे। अबे। जारी सांवरो लेवे सार। भाई, भाई, सांवरा। वाने भूखा नी राखे भूरिया। भूरिया। पपैयो है जो कांई के पाणी री जी टाइम बूंद पड़े नी। अबे। तो बाईज पीवे। हाँ। तो भी भगवान है जको कांई के बीने पाया करे। पूर्ति करे। पूर्ति करे। बिल्कुल। जणा वो बाप है जको ईरी माँ ने कियो। अबे। के तू है जको समझाई दे। हाँ, पद्मा ने। हाँ, ई पद्मा ने। बिल्कुल। नीतर तो है भूंडी वे ही पछे। बिल्कुल, बिल्कुल। अर पछे तू मने दोष दे के भाई छोटी लाडकी बेटी। हाँ, हाँ, अपनी। अर आ है जको लाड लाड रे मायने इतनी मतलब इतरगी। हाँ, हामी बोले। जको इने बाप रे कायदा कानून रो ही ठा कोनी। पत्तो कोनी। जणा माँ है जको समझाई पण आ बेटी तो कियो माँ सच्चाई हूँ कोई झुठला नी सके। अबे। कोई भी चीज री एक सच्चाई वे नी। हाँ। बा एक सच्चाई है आखिर। बिल्कुल राव साहब। सच्चाई हूँ कदी भी मुख मोड़ीजे कोनी। हाँ, सच्चाई तो सच्चाई है भाई। जणा ई बाप ने कांई राव जी के बा बेटी नी मानी नी। अरे। जणा कांई की ने एक गुस्सो आयो। वाह। और वो मन में विचार करियो कि अगर आ इयां कह दे कि पिताजी मैं थाने भाकरो खाऊं। हाँ, ये कड़िया कहनी है। तो ईरे माथे लाखों करोड़ों रुपया मैं निछावर कर दे। ए, खर्चे ही। और इने बढ़िया घर घराना में ब्याव करूं, ऊंचो मारूं, राजा रो कंवर देखूं। तगड़ो। और डंके डायजो है, रथ है, घोड़ा है, हाथी है, पालका है, हीरा है, मोती है, देवां। कई तरह रा। देज रे मायने अच्छो खासो डायजो देवां। सत्कार करां। और अगर आ है जको नी मानी, अरे। तो इने एड़ो परणावां। अरे। जको कांई के खावणे ही टोटा पड़े। फोड़ा पड़े। फोड़ा पड़े। बढ़िया न परणावां। जणा आ मानी कोनी। अबे। जणा ए पूगा जको आपरे चार पंडितां ने बुला, आदमियां ने बुला। भाई, भाई। और देख कर कियो भाई, सुबह सुबह जाओ ई गढ़ रे, अपन जको लोहागढ़ है। है। इरे जको कांई के चार मेन मुख्य दरवाजा है। है, राख्योड़ा। चारों ही मुख्य दरवाजा माथे एक एक दो दो आदमी जाओ। खड़ा जाओ। और जको है जको मेन गेट हूँ सुबह सुबह मिले। वाह। बीने लेर पाछा आई जाजो। सवा पोर दिन चढ़े। हाँ, सुबह सुबह। हाँ, बीहूँ पहला कोई भी आवे। कोई मिलो भले। हाँ, चाहे रोगी आओ, भोगी आओ। बिल्कुल। फोड़ो आवो, आंधो आवो, लूलो आवो, लगड़ो आवो, जानवर आवो। अरे कोई भी। कोई भी आवो। हाँ, जीव प्राणी। आए जको आपरे जाए उरा और बी महल रे बारे ऊभा है। खड़ा आएगा है। अबे नगर रे गेट रे माथे, मेन गेट माथे खड़ा आयोड़ा है। भाई, भाई राव साहब। और अणनो काई के बी समाजोग रे मायने एक खोड़ो मोरियो। भाई, भाई। एक टांगड़ी तो ऊंची करियोड़ी। अबे। नाचतो कूदतो है जको बी गेट में आई गयो है। जणा है जको मन में विचार करियो पंडित। के भाई कित्ती है तो एक राजा री कंवरी है। हाँ, पुत्री है। अर खोड़ा मोरिया लारे कोई पनाईजे थोड़ी। हाँ, हाँ, बिल्कुल। की तो है जको चोखो वर होरा। हाँ, होता। हाँ, राजा तो काई है जको घमंड में चूर है गो। हाँ, कह दियो। पण आपा है जको काई कर सका। टाळो करो। टाळो कर दो आज, आज। भाई, भाई। ए देख कियो राजा साहब, आज है जको माने कोई मिलियो कोनी। हाय, कोई नहीं है आज। अबे राव जी चारों ही गेट माथे फिरे, बूटो मोरियो आगे रे आगे रहे। भाई, भाई, भाग। अड़न उडरो न अड़न आ जावे, कणे अड़न उडर, कणे अड़न आ जावे। भाई, भाई, मोर राजा। एक दिन यो, दो दिन या, तीन दिन या, या चार पांच दिन लई काढ़िया। हे, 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 वाह। जणा आखिर मायने ए पंडित देख कर बोलिया, हुणो पंडिता। अबे। कियो काई भाई? अरे। कियो बाई रा करम ही है रांडिया, तो काई करां पछा आपा पांडिया। हाँ, हाँ, पंडित करे के? हाँ, ओ है जको आपा एक दूहो क्या करां। हेलो। आ एक मतलब आ काई कहे जको। बिल्कुल। के बाई रा करम ही रांडिया, तो काई करे पछा पांडिया। पांडिया। ओ एक मुहावरो है। बिल्कुल है। तो अब ई टाइम देख ने कियो भाई नहीं है तो अब राजा साहब के नहीं मोरिया ले जावां। पकड़ लो। और आगे एक है जको राजा री मर्जी। राजा कहे जूं करी। भाई मर्जी है जको मालिक री है। ओ ही पकड़ी जियो। हाँ, कह नी भाई, बोलनो मोर राजा रे हाथ है। बिल्कुल। बरसनो इंद्र भगवान रे हाथ है। वाह है। आए है जको ले जा, और बी राजा साहब ने कियो भाई एक वो खोड़ो मोरियो है। हे, हे, आयो हाथे। ओ है जको आवे। रोजीना। रोजीना। डेली। और इरे अलावा माने कोई मिले कोई नहीं। अब राजा विसल है नी। भाई, भाई। बिने राव जी काई के गुस्सो तो आयोड़ो नहीं। तो आयोड़ो। अब वो देख कियो कोई बात नहीं भाई के मोर ने परणाई दो। परणाओ। अब है जको पूगा जको आपरे बाई रा बढ़िया मोरत कढ़ायो रा। भाई, भाई। और आला लीला बांस कटा। कटाया है। और बी मोर हाथे पनावण री तैयारी करी। करे। अभी पद्मा ने जान कियो ले दुल्हन बन जा, तैयार है जा। हे, हे, वाह। और थारो ब्याह है जको मोर रे सागे भाई। ओए थाको। आ मन में विचार करियो कि अगर विधाता कर्मा में मोरियो लिख्योड़ो होई तो रड़ी है। तो है जको रड़ी है। और के? पण अगर है जको मैं एक परीक्षा लेऊं। अबे। तो काई परीक्षा लेवे पद्मा? भाई, भाई राव साहब। के एक हाथ रे मायने चूण ले। अबे। और के भाई मैं महल रे मेन सिरे गेट माथे खड़ी रहूं। अबे। अगर वो मारे हाथ रो चूण है जको आ मोरियो हथाली मूं चुगो चुग ले। ले लेवे। तो है जको मैं इनु ब्याव कर लेवां। तो रियल रे मायने पद्मा आपरे ले हथाली में चूण। भाई, भाई राव साहब। और जिमी खड़ी हुई है। ए, हे दरवाजा माथे। और मोरियो बठू उड़ान भरी है। अबे। और जाई रो और ई पद्मा रे हाथ मूं चूण लियो है। ए, चुगो चुगियो। तो कह नी भाई, भोवो रो भरतार मोरियो ही। भाई, भाई। हाँ, क्योंकि भगवान री बा मर्जी बा ई ही। बिल्कुल। और वो एक संसार ने दिखावणो है कि भाई मोरूं भी ब्याह हुयो। हे, नाम अमर करणो। और बेटी ने मोरिया रे लारे पनान मेली। वाह। तो ही बेटी है जको बा एक मोर रे लारे भी गिवी। गिवी। कह नी भाई, माँ बाप मोर रे लारे पनार मेल दी। हाँ, तो ही रहणो पड़े। और आजकल तो एड़ी एड़ी घटना घटे। बिल्कुल। धणी आ जको 10 साल कमायो रो। वाह। और लुगाई ने नौकरी लगाई। ए। और नौकरी लागते लुगाई है जको धणी ने कह दियो। ए, बैठा रहो। थारी औकात काई है जको तू मने राख सके। ए, मैं कमाऊं। हाँ, मैं नौकरियाळ हूँ, तू एक मजूर आदमी। ए, सागे सागे फिरे। हाँ, ठा कोनी के 10 साल वो कड़ी मेहनत कर। हाँ, लगाई है नौकरी। और खुद हाथे टुकड़ा बनाया, तने बनार दिया। मते। और थारे वास्ते रुपया करोड़ों लाखों खर्च कर। ए, ऊपर करिया खर्च। और थने नौकरी लगाई। ए, ए। भले ही थने वीआईपी पति मिल जाला, घणो ही पैसा वालो मिल जाला। अबे। पण इसो दिलदार और प्यार करने वालो जिंदगी में नहीं मिले। नहीं मिले। तो जिंदगी रो सुख तो प्रेम में है। बिल्कुल राव साहब। कोई ज्यादा रुपया टका में है कोई नहीं। अब इरे ज्यादा रुपया या जने बा दुख ज्यादा खरीद लियो। हलो खरीदियो। और आपरे धणी ने त्याग और दूजा साथे अवैध संबंध बनाया। हम। और केस यो जना नौकरी हम दी की। हाँ, रिटायर होगा। हाँ। वाह। तो आजकल तो समय है जको परिवर्तन है को। वाह। तो बी टाइम वो एक समय एड़ो हो। बा नाजुक। सतयुग रा पोरा हा। बा वे कई टपड़िया। ए ना पद्मा देख कियो, म्हारे अगर भाग्य में वो मोरियो लिख्योड़ो है। हाँ, तो सोच करणो के काम। हाँ, तो दूजी तीजी टेंशन लेवणो काम कोनी। नहीं। ए, जको भगवान विधाता लेख लिख दियो। हे भाग्य में। तो अबे कोई टालण आलो है कोई नहीं। अबे राव जी है जको आपरे बी टाइम मोर रो ब्याव करियो है। भाई, भाई, फेरा काढ़िया। अबे बी टाइम वो बाप देख न हीख देवण आळे टाइम बोलियो है। भाई। देख न कियो, बेटी ने कियो, पद्मा। अब। अगर तू अभी है जको हाँ भर ले। अरे। और तो थने है जको हाथी घोड़ा रथ पालकी अभी भी ढाई जामे दे। हाँ, देता। जण देख कर कियो रे राजा। अरे। नीच थारी बुद्धि। अबे। के थारी जको आ बुद्धि है नी। हाँ। आ एक भ्रष्ट हैगी। हाँ, मन में। और आ थू नी बोल रियो, थारी एक नीचता बोले। बोले मन में। और थारो एक वो घमंड बोले। बोले मन रे मां। अब एक तू मने एक मोरिया रे लारे पनाई दी। है ना मके। अब के भाई तू डंग डाय जा, के तो थारे ले लूं। परणाई तो दीवी। हाँ, परणाई तो तू मोरिया लारे दीवी। अबे। अब म्हारे किसा मेल मालिया है जको बठे ले जान मैं डायजा घालूं। वाह। म्हारे कोई घर नी, कोई बार नी, मेल नी, मालिया नी। बिल्कुल। और आ ई ठा कोनी के मोरियो तो जानवर है। हाँ जी, वो है। अब है जको मैं मेल मालिया रा डंक डायजा रा काई करूं? बणाऊं के? थारे जिसो नीच बुद्धि रो बाप मैं देख्यो कोई नहीं। जको है जको काई के जखम दे। अबे। और जखम रे माथे पाछो नमक छड़के। छड़के। एक तो एक मोरिया लारे पनाई रो। अरे। और अबे है जको तू मने धन रो लोभ देवे। देवे। तो स्त्री वास्ते तो एक पति रो सुख या करे तन सुख। अबे। धन सुख ने जको स्त्री मायनो नी राखे। अरे, अरे। तो बीरो है जको जीवन हमेशा सफल रहे। हमें राव साहब। अबे आ देख विचार करियो के पिताजी, हमें। थारी एक ती भी नी चाहिए। हाँ, आपरी। और म्हारे जको भाग्य किस्मत में वे ही। भाई मिली। वो ही मने अपने आप मिल जासी। अबे तू थारे और मैं म्हारे। म्हाके। और राव जी बी टेम ई मोर राजा रे हाथे फेरा खाड़ू रा। अरे वाह। और ई पद्मा ने ए जको बाप कियो है। अरे। क्योंकि आ नीच बुद्धि कियो नी। हमें। तो बी टेम ही राजा विसल ने गुस्सो आयो। आयो। देख कियो है जको, इने है जको नगरूं बारे नी ठेठ आगी छोड़नी। हे, आगी काढो। जठे 12 24 कोह री भामे जंगल ही जंगल वे। हे, डरावणो। हाँ, तो कई केवे कि भई काला बैल या काला कपड़ा जोताया। बिल्कुल। तो बात तो एक शादीशुदा गिवी है, कोई दसटो थोड़ी थी। हाँ, हाँ, बिल्कुल सही है राव साहब। तो जे जो भी पोशाक, ये भी पोशाक में मेली है। मेली है। इतो अंदाज तो आप ही लगा सका। लगा सका। और अब ई टाइम इने जको आपरे बठूं जो भी बैल छकड़ो जोता हो, चाहे रथ पालकी जोता हो। बिल्कुल। उठूं जाय रा, ए जको सारथी ने कह दियो। हाँ, पहुंचानो। के जठे भाई घणो जंगल वे। हाँ, उजाड़। हाँ, कोई मानखा रो मुंडो देखने नी मिले। जठे छोड़ो। जठे छो मरती भूखा, छो जंगल रे मायने फिरती। भाई, भाई। इने है जको काई के रस्तो ही लादणो नी चाहिए। हाँ भाई, विसल राजा। अब है जको बी पद्मा ने आपरी ले जा जंगल में। छोड़ दे। और आपरी बठे छोड़ देवे। भाई, भाई। अबे छोड़ उरा और आदमी तो पाछा आ जावे। हाँ, छोड़ परान। और बठे आ पद्मा आपरी जंगल रे मायने बैठी है। भाई, भाई। अब बठे और तो की हो कोनी, पशु पक्षी जा। यही है जिनावर। अब आ जंगल में आज तक कदी देखियोड़ी ही। ए, पहली बार। हाँ, क्योंकि कदी जंगल में रात बिताई कोनी। बारी कोनी एवड़ी। हाँ, मेलां में रेवण आली। सपना। फूलां री सेजां माथे सूण आली। तुलण आली। और 56 भोग जीमण आली। भाई, भाई। आ है जको नाजुक काया। मम्मे। आ मन रे मायने डरे। अबे। आ मोरियो जको उडुरो। हरे राम। और ई पेड़ ऊं बी पेड़ माथे जावे। है अलग अलग। क्यों बो असंधी जगह रे माथे है जको आपरो फिरे। हाँ, देखे। आ वही मन में विचार करे, भाई कठे लार छोड़ियो। छोड़िया है। आ ई पद्मा है जको काई जठे वो मोरियो जावे बैठे, बठे आ ई जार बैठे। ए, लार बैठे। और देख न के पतिदेव यूं काई करो? यूं काई भाजो? हाँ, ए, थे तो आवो रा म्हारे कन्ने। हाँ, हाँ। चुगो तो घणो ही आन हथेली में ले लियो। भाई। तो अबे है जको थाने क्यों शर्म आवे? हाँ, दूर क्यों जाओ? दूर क्यों जाओ? वाह। पण आ मोरियो लाई काई हमझे? वाह, जीव। ओ तो भोळो जीव हो। जानवर। अबे है जको आ पद्मा है जको आपरे किस्मत ने है जको भाग्य ने है जको कोसे है। भाई, भाई। और राव जी अणनू काई के शाम रो समय यो है। ए, वा टाइम। और आंधी तूफान एड़ो खतरनाक आयो। गरजना हुई है। गरजना ही जको काई के कई चिड़ी कमेड़ी और मोरिया मरगा। खत्म हिया है। अबे अणनू वो तूफान थमियो है। और आ पद्मा है जको आपरे मोर ने संभाले। हाँ, ध्यान करे। तो कांई के वो मोर मिलियो कोनी। भाई। आगे देखे तो मोरिया मरियोड़ा पड़िया। भाई, भाई, कानी, कानी। जणा मन में विचार करियो, भाई, आपणे पतिदेव कठीने गया है। अबे शोधो। सब मोरिया तो एक जिसा ही। अरे। पण ई मोर री एक पहचान ही। अरे। एक तो एक पग वो खोड़ो। खोड़ो। और दूसरी कांई के इने नया नया बांध्योड़ा कांकड़ डोर। हाँ, ब्याव करियो जणे। हाँ, नयो नयो ब्याव होयोड़ो, हथलावा री मेहंदी लागोड़ी। बा पहचान। बा पहचान, कांकड़ डोरड़ा पहरियोड़ा। भाई, भाई। जणा आगे जान देखे तो वो कांकड़ डोर आलो मोरियो जको कांई के पेड़ ऊं नीचे गिरियोड़ो पड़ियो। अरे। और वो खत्म है गयो। जणा मन में विचार करियो, ए वाह बेमाता, वाह बेमाता। बावली। लिख लिख घालिया अंतराय, घटियो नी तिल बधियो रे, रे जीव निसंग। भाई, भाई, बेमाता। अन थारो भलो वे थारो। बा। किस्मत रे मायने मोरियो लिखियो, बिने तू खत्म कर दियो। कर दियो। अब मैं जंगल रे मायने एकली कांई रेऊं। आ की जगह जाऊं। और कीकर म्हारी जिंदगी बिताऊं। पूरी है। पूरी जिंदगी रो सवाल ही कोनी। अबे। अबे आ पद्मा है जको अब ई मोर राजा ने ले खोळा में। हे विलाप करे। और अब है जको रोवण लागी है। आंहू पड़े। एक आंख सावण और एक आंख भादो पड़े। टपके। आ यां करता करता मन में विचार करियो। भाई, भाई राव साहब। यां रोवणा तो कीं काम चाले कोनी। जणा अब है जको कांई करियो कि आपरे लकड़ी इकट्ठी कर। अबे। अर कयो, नी तो आपां तो है वां सती। इके लारे। हाँ, और तो आपणे कांई करणो। दूजो करणो के? और भगवान है जको कांई के आपणे ओई लिख दियो। हाँ, भाग में। भाग रे मायने, कर्मा रे मायने ओई है। वाह, वाह, वाह। तो आपां ई मोर राजा लारे सती हैं। भाई। अठीनूं है जको कांई हुयो है। अरे राव साहब। अबे आ जीवी चिता सजाई री। भाई, रेडी करी है। और है जको सती होण री तैयारी करे। अबे। अठीने सरग लोक रे मायने देवता रा सिंहासन हिलगा। डोलिया। जणा इंद्रदेव नारद मुनि और आपस में बातां करी। ए हे, आगा पाछा या। कयो रे भाई, ए सिंहासन कीकर डोले है? आगा पाछा घणा वे। और धरती माथे कुण सती महापुरुष जागियो है? भाई, भाई। जणा देख कर कयो भाई, एक लड़की है। हाँ। जको पति लारे तो दुनिया ही सती वे। हवे। पण बीरो बाप है जको एक मोरिया रे लारे परणार निकाली। ए, बीके लारे वे। और एक मोर लारे आज एक बार सती वे। हो रही है। ओ इंद्रदेव मन में विचार करियो, जणा बी सती ने है जको रोको भाई। हे, वाह, वाह, वाह। नी रोके जणा वो मोरियो तो इंद्रलोक रो राज ले ले। लेवे। अन कयो राज स्वर्ग लोक रो जको बाने जा परी। खोस ले। खोस ले। भाई। जणा जको ब्रह्मा विष्णु महेश कने गया। विचार करियो। जणा महादेव पार्वता कयो भाई म्हे जावां। बा दोनों जणा। आ महादेव पार्वता गंगा जी अब बी रिया है। भाई, भाई। जणा आ महापार्वता देख कर कयो जाऊं पतिदेव, मैं इने पहला समझाऊं। हाँ। पहला इने समझाइश करूं के बेटी तू क्यों रोवे? हाँ, कहते ही करे यार। अर मोरियो तो जावण आलो गयो परो। हाँ, रांडी तुम गी परो। अबे जको महापार्वता एक स्त्री रो रूप धारण कर। बणायो। और साधारण स्त्री बण। भाई। और देख इने कयो बेटा तू जंगल में एकली क्यों रोवे? हाँ, विलपे। और थारा घर रा कठे है, कांई है? की जगह? आ देख इने कयो माँ, नी तो कोई घर रा है, नी कोई बार रा है। कोई नहीं। ओ म्हारो पति मोर हो। हाँ, मरगो। ओई म्हारे खत्म हेगो। हमें। और मैं ही लारे खत्म है जाऊं। जणा देख इन विचार मन में करियो। भाई। अन बिने है जको घणी समझाई। हाँ, कई बातां। के भाई मोर लारे सती है, कांई कर। करे के? अर जिंदगी घणी है और दूजा ब्याव कर लेजे। भाई, भाई। आ देख कर कयो नी, म्हारो पिता मने मोरिया लारे परणाई। अरे। तो बा ज्यूं लुगाई मोरिया रे। मोर की। दूजो ब्याव करां कोई नहीं। अर स्त्री आपरे जीवन में एक हीज ब्याव करे। पतियों। बाकी तिरिया तेल हमीर हठ। बिल्कुल। सिय गवन कदली फरे एक बार। वाह, एक बार ही है। और तिरिया तेल है जो एक बार ही चढ़े। चढ़े। आ ई टाइम जिद करियो अठीनूं महादेव ने कयो भगवान, आ जको बहुत ही दुखी है। हाँ, घणी दुखी है। अर इणो बाप है जको देखो केड़ी एक दुष्टता करी है। हे, ई साथ है। अर फूल जिसी बेटी ने एक मोरिया लारे परणार भेजी। भेजी। अर आ एक भगवान री कुदरत है जको मोरियो ही भगवान ही रे को राखियो नी। हाँ, वो ही खोड़ो हो। तो अबे है जको इने थाने सुहाग देवणो पड़ी। पड़सी। जणा महादेव डोकरा बठे आया है। भाई, भाई, शिव शंकर। और मोर का मर्द बणाया। भाई, भाई। कांई बणायो है? मोर का मर्द। अबे मोर रो मर्द एड़ो बणायो, 25 बरो जवान। अबे, अबे। सूर्य री किरण और बी मर्द री किरण एक। भाई, भाई। अबे जको आ इने देखती देखती रहगी। अरे। ए इतो रूपवान पुरुष तो आज तक कदी सपना में भी देख्यो। हवे, हवे। अन महादेव रा पग पकड़िया के भगवान ओ आप काई करियो? हाँ, अठे। अर म्हारो मोरिया रो थे मिनख बणाई दियो, थे तो गजब रा घर कर दिया। अरे। अरे बेटी, थारे वास्ते तो भलो काम करियो। हाँ, करे के है? हाँ, कि मोर रो मैं मर्द बणायो हूँ। अबे। अरे थे तो मर्द बणाई दियो, पण दुनिया है जको मने दुष्टा के, कुलक्षणी के, चरित्रहीन के। है, मानी कुण? म्हारे जको आंचल है। अबे। म्हारे है जको एक कलंक लाग जाई, कालो मुंडो वे। भाई, बिल्कुल। क्योंकि घरां काई सोची, नगरवासी काई सोची। मोरिया लारे परणाई। के भाई बाईजी ने मोरिया लारे परणार मेली। अबे। और मोरिया ने तो मार उरोन कठी न्हेकियो। पापो काट्यो। और दूजा मर्द हाथे कालो मुंडो कर लियो। तो मने जको वो मर्द नी चाहिए। वाह। मने म्हारो मोरियो ही चाहिए। सेम आगे। जणा भगवान है जको देखन कियो, इरो मुकुट उघाड़न देख। वाह, मावे। हाँ, ओ है जको मोरियो ही है। वाह। और इरे जको निशानी छोड़ दी। वाह, लागोड़ी। हाँ, आ निशानी है जको काई के कोई भी देखी नी। जणा ओ जको तुरो है नी, मोर रे ऊपर है नी। अरे। ओ तुरो भी राजा रे ऊपर हो। वाह। और महादेव मोर ऊं मर्द बणायो। वाह, वाह। जणा नाव राख्यो मयूर ध्वज। भाई, भाई। कोई मोर ध्वज कह दो, मयूर ध्वज कह दो। एक ही बात राव साहब। ध्वज है जको बाणी काई के बा जात बणी। बणगी। आयो राजा, बिने है जको मोर ध्वज राजा ने राजा बणायो भजन। भाई, भाई। महादेव है जको काई के बहुत ही बड़ा नगर है जको बिने सौंपिया। भाई, भाई। और देखन कियो भाई, ई नगर माथे अबे थारो राज है। राज है अठे। और जद तक तू राज करी नी, वाह। जद तक थने कोई हरावण वालो मिले कोनी। ना। ई धरती माथे। अरे। ओ है जको जा म्हारो आशीर्वाद है। पक्को। और कोई चीज री कमी नी रेवे। बा नगर में। और कोठार भंडार है जको थारे भरिया रेई। रेवे। और अबे है जको काई के दोई धणी लुगाई आनंद पूर्वक रेवो। भाई, भाई। अबे राजा ओ मोर ध्वज। वाह। और आ जको पद्मा है नी। भाई। ए जको काई के गया आपरे बाप रे कने। वाह। की जगह गया? बाप कने। अब बाप कने जावे जणे काई के पूरी सेना लेर गया। सागे ही। आगे राजा मोर ध्वज रो रथ चाले। है, है, बे है। लारे लाखों आदमी री, हजारों आदमी री फौज हुयोड़ी है। भीड़ लागोड़ी। और आवे जको सीधी गिवी लोहागढ़। भाई, भाई, लोहागढ़। अब ई टाइम बठे पहुंची है और है जको गुप्तचर विभाग जा राजा ने सूचना दी। दे दी। तो ओ जको 4-5 साल बिचरे माने जको समय निकलियो नी। गैप हो। अब आज ई टाइम पद्मा बठूं रवाना हुई नी। हाँ, घरूं। बेटी ने काढ़ी नी मोर लारे परणार। हवे। बी दिनूं राजा रो जको भाग्य हो नी। कोसीज गो। ओ है जको बी लारे लारे रवाना है। भाई, भाई, भाग गयो। तो अब वो राजा है जको काई के एक पाड़ रेवे, शरीर रे मायने चर्म रोग है। बणगो। आपां केवां नी के भाई कोढ़ियो है गो। वाह, वाह, राव साहब। अबे राजा कोढ़ियो रो काई के कोई मुंडो देखणी चावे कोनी। अबे। ए ना आपरो एक पाड़ी पड़ियो रेवे। वाह, वाह। ए राजपाट है जको, ए है जको पूरा गया परा। है कोसीज गा। अबे है जको नी कोई राज वे, नी कोई पाट वे। वाह। आंधा पीसे न कुत्ता खाए। हे दुर्गति हैगी। आ राजा री है जको इतनी दुर्गति हैगी। भाई। जको काई के मौत ने याद करे। हे पुकारे। और अणनु वे जान मंत्रियां ने कियो, गुप्तचर विभाग कियो, हमलो हैगो। हाँ। एन चतुरंगी सेना है जको आयगी, चारूं मेरूं गेट घरीज गो। घेर लियो। जणा देख कर कियो अबे बचाव वे तो कीकर वे? हाँ, करो। के बचाव रो एक ही रास्तो है कि काची ऊंट री आंटियां हूँ। हमें। आपाणे जको राजा साहब है कठे कांटे काई पड़िया है। वाह। बाने बारे काढ़ लाओ, बाने बढ़िया राजा बणाओ पाछा। पाछा। कपड़ा अपड़ा चोखा पेरा। चोखा। और माथे जको मुकुट लगा। लगा दो। और आने लेर चालां बारे। अरे। और हाथा जोड़ी करन बाण कनूं संधि करावां। हाँ, बिल्कुल दोस्ती कर लो। हाँ, भली वे राज लेवे तो लेवे। ले दो। पण आपां तो जीवता बचां। हाँ, दुनिया तो। पण इतनी भारी सेना है, पूरे गढ़ री कांकरी कांकरी बिखेर दी। हाँ, आई है। एक ही जीव बले बचे कोई नहीं। अब ई टेम राव जी के बतायो, राजा बीसळ नी। अबे। आ पोजीशन खराब हुयोड़ी। ए, हालत। और जागा जागा है जको लोही जान शरीर जुड़ो कुचर कुचर। टपके। बे खुजली वे जणा आदमी कहे कि ज्यों कुचरे ज्यों ज्यादा खुजली चाले। हाँ, खाज हाले। चाहे भली खून आ जाए, पण वो कुचरनो रुके कोनी। रुके कोनी खाज। अब आपरे कपड़ा अपड़ा पैर बढ़िया। अरे। और अब है जको बठे गियो। रवाना हुया। अबे आगे राजा मोरध्वज रो रथ हो। है, भारी। और जाय रो हाथ जोड़िया। अबे। अबे हाथ जोड़ रो माफियां मांगी, पगां में पड़ियो। अबे। जणा पद्मा बा बी टाइम रथ में आई बैठी। हाँ, हाँ। आ देख न कियो पिताजी, इत्ती लट्टाफोरी करनो काम को कोनी है। अर म्हां कोई युद्ध करने नी आया। हाँ, हाँ। म्हां तो थाने बतावण आया के भाई भाग आप आपरो खाए। खावे, ओ बतावण आया। जणा वो बाप देख न कियो, ए दुष्टा पापण हत्यारी। अरे। कलंकणी। अरे। छिनाल औरत। बा। एक मोर ने मार रो तू पराया मर्द ने पति बणायो। बणा लियो। जाए थारो मुंडो कुण देखे? भाई, भाई तो ही कहवे बाप। ओ बाप है जको बा बात कीवी। और जणा आ बेटी देख कर कियो पिताजी हावळ देखो। बा, मुंडो खोलो। अब वो दुनिया रे हामी है जको मुकुट उघाड़ देखियो। ए, आंखें खोलो। तो माथा रे मायने काई के वो तुरो। मोर को। मोर रो तुरो, मोर पंख हो। लागोड़ो। देखियो कियो पिताजी वो मोर है। हाँ। वो हागी है। मैं। और भगवान महादेव पार्वती जी री कृपा हुई। हे तूटा। और मोर रा मर्द बणाया है। बणाया। थे कहता के अभी थारो भाग्य में भूखा मरी। हे, फिरती फिरी। थे तो घणी एक मोर लारे परणाई। परणा दी। पण आज थाण कने घमंड तो नी करां। वाह, वाह। थाण कने जित्तो भी राज्य है नी। अरे। वो म्हारे एक इंच बराबर ही कोनी। हाँ, कोनी। आ देख न कियो बेटा बा आई यकीन। अरे, अरे। एनी बाप ने काई के पिस्तावो यो भूल रो। पछतावो करियो लारूं। एन देख न कियो ए बेटा, अबे है जको कीं न कीं म्हारो भलो कर। कर उधार। अर तू म्हारे घर हाल पग मंडणा कर। बा। एन म्हारे है जको रोग हैगो। हैगो शरीर में। अर तिल तिल मैं मरूं। बा। जण देख न कियो पिताजी, आ तो एक भाग्य री बात है। कर्मा की। और मैं नी कोई थाने बददुआ दी। अरे। और जाओ जको भगवान थाणी भलो करी। करे। और आज है जो थाणी देह कंचन हो जाई। हो जाई। अब ई टाइम और राजा बीसल गांव आयो है पाछो। वाह, वाह। अब ओइज राजा मोरध्वज रो बेटो नी। अबे। बीरो नाम हो रावजी ताम्रध्वज। भाई, भाई, राव साहब। अब अणनो पांडवां रो जको घोड़ो नी। अबे। ए राजा मोरध्वज रतनपुर राज करता। करता। एन आणो राज तो काफी लंबो चौड़ो। चाल्यो। और माथे सांवरिया ईश्वर रो हाथ। हाथ ऊपरे। बीरो है जको कुण काई बिगाड़े। वाह। अब ताम्रध्वज है जको काई के ई घोड़ा ने देखियो। भाई। और मन में बा तख्ती पड़ी नी, कियो रे इतो राजा रे घमंड। भाई, होयोड़ो। एड़ा केड़ा के पांडु है जको धरती तोले है। तोले। ओ है जको काई के बी घोड़ा ने है जको ताम्रध्वज बांध लियो। बांध दियो। अबे ताम्रध्वज बांध लियो, न अड़नो है जको पांडवां री सेना रे लारे चालती। हाँ, ध्यान करती। और जान अर्जुन जी ने कियो के भाई एक कोई बालक है। हाँ, घोड़ो बांध दियो। नादान है। हाँ, हमनाम ज। और भूले भटके है जको ओ घोड़ो है जको बांध लियो। बांध दियो है। जणा अर्जुन देख कर कियो कोई बात नहीं। अरे। अब अर्जुन है बी टाइम है जको बी बालक कने गया। अरे राव। और जा और बी बालक को वार्तालाप करी। करी। जान देख कर कियो रे बेटी रा बाप। ए? और तने ठा कोनी के ओ है जको घोड़ो किणरो है? हाँ, तू बांध दियो। अब वो जको ताम्रध्वज हो नी। अबे। ओ बचपन में है जको शस्त्र शास्त्र विद्या सब सीख। सीख्योड़ा। जणा देख कर कियो के भाई ओ घोड़ो है जको कोई अभिमानी राजा रो है। है। और ईरे माथे तख्ती पड़ रो और मैं बांध दियो। बांध दियो। जणा देख न कियो के तू जकरो घोड़ो बांधियो नी। अबे। बे चक्रवर्ती सम्राट महाराज युधिष्ठिर। हाँ। हथनापुर रा राजा है। राजा साहब। इंद्रप्रस्थ रा राजा है। भाई। बाणो है जको घोड़ो है। बोलो। अर चलो कोई बात नी भाई, तू है जको टाबर है। भूलवश बांध दियो। अर तू है जको भूलवश सांस कर लियो। वाह। और अगर तने राजा रो पतो है तो। अरे, बांधतो ही कोनी। तो तू बांधतो कोई नहीं। कोई बात नहीं भाई, बचपन में भूल है जा। एवे टाबर तो। ए, टाबर वाली भूल कोई भूल नहीं बाजीजे। भाई। तो मैं है जको थारी भूल समझ। हमें। और मैं तने क्षमा करूं। माफ करा। और अबे जको घोड़ो खोल दे। भाई। बी टाइम ओ ताम्रध्वज देख न बोलियो। अरे राव साहब। देख कर कियो अर्जुन जी। अरे। आप घणे बाणावली हो। हो। और मैं ही है जको एक क्षत्रिय पुत्र हूँ। कम नहीं हाँ। और क्षत्रिय कदी किनो भी दास नहीं वे। बिल्कुल है नहीं। जी टाइम अर्जुन जी देख कर कियो रे नादान बालक। बच्चा। अर थू आ नी जाणे तू किने सामने खड़ो है। अन बोल रियो है। अर थारो जको बाळहट है नी। अरे। ओ है जको थारी मौत रो कारण बण जाई। बण जाई। और थने ठा कोनी के भाई लड़ाई रो परिणाम काई वे। हाँ, नतीजो। ओ देख न कियो सा एड़ी बात है। अरे। और अगर आपने घोड़ो चाहिजे, अरे। और ई घोड़ा ने छुड़ावणो है, अरे राउत सा। तो थाने जको मने हरावणो पड़ी, थाणो बाहुबळ मने दिखाणो पड़ी। हाँ, बा करो। और मैं भी तो देखूं के भाई थे केड़ा अर्जुन हो या योद्धा। और केड़ा योद्धा हो। बिल्कुल। और थाणे मांयने कितो ही बाहुबळ है। ई बिना फालतू समय खराब करणो तो की मतलब है? बातों के है। बी टाइम अर्जुन देख कर कियो, रे मूर्ख बालक। अरे। और मैं इयां सोचतो के एक छोटा बालक ने युद्ध में हरा। हाँ, काई करणो? जणा आपणो एक कितो अपयश है। लोग दुनिया आपां ने काई केही। हाँ, बालक हूँ लड़े। के भाई अर्जुन जी है जको इतना महान पराक्रमी है। है। और एक टाबर ने जा युद्ध करियो। करियो। और अबे है जको एड़ी बात है। अरे। तने मैं हरूं तो कोनी। वाह। पण तने है जको मारे है जको बाण है नी। हमें, हमें। आणी एक करामात तने दिखाऊं। वाह। एक बाण छोड़ूं। अरे। और सीधो जाय रो तू थारी माँ री गोद में पड़ी। पड़ेला। देख कर कियो, कोई बात कोनी, चलाओ। वाह। अब है जको अर्जुन है जको आपरे धनुष बाण ले। भाई, भाई, हाँ भी हो। और जिमी ताम्रध्वज रे माथे बाण चलावे। वाह। तो ताम्रध्वज जी कोई कायर बालक हो कोनी, राजा मोरध्वज रो बेटो हो। लड़को हो। पद्मा रो बेटो हो। भाई। अब ई टेम ओ है जको आपरे ले बाण। हमें। और अर्जुन रे हामी चलायो है। वाह। तो अर्जुन जी रे जको सारथी है नी। अरे, अरे। बिने पहला ही बाण में बिने गिराई दियो। अबे हेठो। ओ बा देखी, बाण री बा रफ्तार देखी। अबे। एन अर्जुन है जको मन में आश्चर्यचकित हैगा। होया। एर मन में विचार करियो रे, जिने आपां एक साधारण बालक समझां। समझां। वो वास्तव रे मायने कोई साधारण बालक कोनी। बालक नहीं है। और एक बहुत ही बड़ो श्रेष्ठ धनुर्धर है। हाँ है। चलो अबे जको युद्ध हरू करां। वाह। अबे आं दोनां रे बीच रे मायने भयंकर युद्ध चालू हुयो। हरू गो। अबे वो ताम्रध्वज अर्जुन री आपस में वीरता रो सामनो करे है। वाह। अर नू है जको अर्जुन बाणां माथे बाण चलावे। ए, बाण पर बाण। अबे अर्जुन जी आपरी पूरी शक्तियां है जको चलाई दी। काम में लीवी। और अर नू है जको ओ बालक है नी। वाह। एक एड़ो तीर चलायो। भाई। जको अर्जुन नी है जको अर्जुन जी खुद मूर्छित हैगा। हैगा। अबे अर्जुन तो मूर्छित हैगा। अरे। जणो बालक मन में होच्यो के अबे घायल माथे बाण नी चलावणो। हाँ, जाण दो हैगा। हाँ, ए तो घायल आदमी मरिया समान या करे। अरे। और जको आदमी शस्त्रहीन हैगो। वाह। तो अबे है जको आपां अपणे घोड़ो ले नगर में चालां। फेरां। और गरज वे तो युद्ध करने आ जाए। और आयो है जको ताम्रध्वज वो आपरे जंगल में घोड़ो ले। अबे। और वो तो आपरे महल रवाना है गया। अबे जिमी वो ताम्रध्वज आपरो घोड़ो लेर में नगर में आयो। वाह। और अणने नगरवासी है जको बिनो एक भव्य स्वागत करियो। करियो। अबे अणनु अर्जुन जी है जको आपरी मूर्छित अवस्था में बारे आया। वाह। भाई होश आयो, या घंटो आओ, 2 घंटो आओ, 4 घंटो आओ। हाँ, होश आयो। आगे देखे तो कृष्ण भगवान कने बैठा है। अरे। और मुस्कुरा रिया है। वाह। अन अर्जुन जी देख कर बोलियो, माधव। अरे। और मने लागे आ सब है जको आपरी माया है। माया। बाकी वो बालक है जको मारूं युद्ध नी जीत सके। नहीं जीते। अबे आ बात कृष्ण अर्जुन जी कीवी है। करी है। जणा देख कर कियो रे अर्जुन। हमें। और हाल तक है जको थे है जको भ्रम में हो। हो। और थाने यूं लागे, थे मन में यूं सोचो। अरे। के इस संसार में मारे जिसो बड़ो कोई योद्धो कोनी। है कोनी। मारे जिसो कोई धनुर्धर कोनी। बिल्कुल। और मारूं बड़ो कोई भगत कोनी। भाई, भाई। तो अर्जुन ने जको भगवान ने कियो। हमें। कि हे भगवान श्री कृष्ण। हमें। आप आ बात की जको सत्य है माँ। ए, साच है। और मैं जको काई अरे। के आज इता दिन तो मन में विचार करतो। घणो हारो। के भाई मारूं बड़ो कोई योद्धो कोनी। है नहीं। पण आज है जको थे मने एक योद्धो दिखाई दियो। वाह बालक। और अगर दानी री बात करे। अरे। और भक्ति री बात करे। अबे, अबे। तो मारी भी एक आ प्रबल इच्छा है। अरे। के अभी मैं या देखणी चाहूँ के मारूं मोटो भी कोई संसार में भगत है के? है। मारे हिसाब तो है कोनी। अरे। अगर आप दिखाओ तो मानां। अरे। नहीं तो मानां कोई नहीं। मानो पहाड़ मोटो तो कोई दानवीर है ही कोनी। है नहीं। क्योंकि कई कुंटल सोनो रोज बेचां। बांटता। हाँ, इतो लोगां रे कने, राजा महाराजा कने पूरी जिंदगी में सोनो इकट्ठो नी हुवे। मिलतो कोई नहीं। बितो मां सुबह सुबह बेचता। वाह। कोई ने भी खाली भेजां कोनी। वाह, जाता लेन। और भगत तो पछे मारूं मोटो तो आपरो भगत कुण भाई? है कठे? और अगर वे तो या एक म्हारी प्रबल इच्छा है। अरे, अरे। कि मैं भी भगत रा है जको दर्शन करनी चाहिए। कर लां। ताकि मने भी ठा पड़े कि कोई म्हारो मोटो भगत है। अब ई टाइम ए भगवान कृष्ण और अर्जुन दोई है जको ब्राह्मण रा भेष धारण करिया। अरे। और यमराज जी ने बुलाया। अरे। और बाने बनाया एक शेर। भाई। मतलब सिंह रो रूप धारण करो। रूप धारण करियो। और गया है रतनपुर राज्य रे मायने। अबे, अबे। आगे रतनपुर राज्य रे मायने राजा मोरध्वज रो दरबार लाग्योड़ो है। लागोड़ो। और वी दरबार रे मायने अबे राजा मोरध्वज है जको बैठा है। है। विराजमान हुय रिया है। अरे। और वो एक खबरीलाल आयो उरा और ई बात री खबर दीवी है। दीवी है। कहे भाई कोई ब्राह्मण देवता साधु है। आया। बे जको आपरे दरबार में आया है। पधारिया है। अब ई टाइम आ बात सुनी है। हम्मे। और राजा मोरध्वज तुरंत आपरो वो सिंहासन छोड़। छोड़ियो है। और दोई हाथ जोड़ रो। हम्मे। और जाय रो और बाने ब्राह्मणा ने प्रणाम करियो है। करे। और आशीर्वाद लियो है। वाह। अब ई टाइम ए ब्राह्मण रूपी भगवान कृष्ण राजा मोरध्वज ने कियो है। अरे। एन देख ने कियो रे राजा मोरध्वज। अरे। और थारी जको दान री जको प्रशंसा है नी। अरे, अरे। म्हां है जको दूर दूर तक म्हां सुनी। सुनी, हाँ। और आ भी सुनने में आयो है कि भई कोई भी याचक थारे दरबार माथे आवे। आवे। दरवाजा माथे। बिल्कुल। बिने है जको थे कदी खाली हाथ नी जावे। नी लौटाया। जणा ओ राजा मोरध्वज है जको। अरे। एन आने ब्राह्मण रूपी श्री कृष्ण भगवान ने कियो। हम्मे। कियो, आज तक तो भगवान नारायण री म्हारे माथे कृपा है। है काटी। अर भाई म्हारे माथे तो भगवान री एक दया है। हाँ, जण मिले। बाकी इन मुंडे ने भळे मसूरी दाळ। हाँ, है कठे। हाँ, म्हारे कने कीं कोनी, म्हारे तो बस भगवान नारायण री कृपा है। हाँ, हाँ, बे ईज देवे। अर बो ईज दान करावे, अर बो ईज भक्ति करावे। सब बातां। अर बीरे वजह ईज म्हारे दरबार माथे कोई भी आ जावे नी। हाँ, खाली नी जा। आज तक तो खाली गयो कोनी। ना। और जद तक भगवान नारायण री कृपा रही, जे तो खाली नी जा। माया महादेव री रही। अरे। जद तक तो भाई कोई खाली जावे कोनी। अरे, अरे। और जद तक खाली मेलां कोनी। वाह। जणा है जको भगवान कृष्ण देख ने कियो है। अरे। के भाई आ ई तो महिमा सुनी। हाँ। जणा है जको म्हां आया हां। बाट है। जणा अबे है जको वे देख कर बोलिया है। अरे, अरे। कुण, ब्राह्मण बण्योड़ा कृष्ण भगवान। वाह। देख ने कियो के म्हां थारे कनूं कोई एड़ी चीज नी मांगां। हम्मे। जको थारे अधिकार हूँ बारे वे या क्षेत्र हूँ बारे हो। अरे। म्हां तो है जको कांई के तीन प्राणी हां। अरे। और काफी लंबे समय है जको यात्रा कर रिया हां। आया हां। म्हां तो दोई कांई के हां मिनख। वाह। मनुष्य हां। प्राणी। तो प्राणी तो कांई के कोई फल फ्रूट खाई ले, कंद मूल खाई ले। अरे। और कीकर ई करने जको आपरो पेट भर ले। चलावे। पण ओ म्हारे हाथे कांई के सिंह है। हाँ। शेर है। वाह। जको ओ कांई के अबे हैगो बूढ़ो। हाँ, काटो। इता इने मुंडा में दांत है कोनी। रिया कोनी। अर है तो थोड़ा घणा हिलबिले है। बा पड़ी। इरी एक आदत है कि ओ खाली मनुष्य रो ज मांस खावे। हे वाह। और बो ही है जको कांई के कोई कच्चो है। हाँ, बांको। हाँ, आ नी कोई बूढ़ा रो। बाबा। जकरी उम्र कच्ची उम्र वे। जिको। इने कांई के कच्चो मांस खावणो बहुत पसंद है। शौक है। और बाकी ओ दूजो है जको मांस खावे कोनी। भाई। ओ देख ने कियो भगवान एड़ी बात है। अरे। ओ है जको नी है तो मैं बैठो जीवतो। हाँ, खुद। और म्हारो जको मांस है। बड़ो काचो। और ओ है जको मने खाई ले। बाबे। जणा मैं है जको अपने आप ने धन्य समझूं। भाई। जणा देख ने कियो ए भाई राजा एड़ी बात है। अरे। ई धरती माथे खुद रो दान करने वाला री तो कोई कमी है कोनी। है कोनी। जणा देख ने कियो तो भगवान आप बताओ। अरे। कांई रीति रिवाज हुए जको आण वास्ते किणरो मांस ले रहा? हाँ, लावां। तो जको आप केवो नी। जको तैयार। जको है जको मैं तैयार कर दूं। और बो है जको तरीको बताओ। अरे। जणा देख कर कियो भाई मोरध्वज ने कियो एड़ी बात है। हम्मे। के थारे जको पुत्र है। अरे। बिने है जको कांई के ऊभो चीरनो पड़ी। बा। तो ही जे जको सिंहराज भोजन करी। जीमे। नीतर करे कोई नहीं। अब ई टाइम कृष्ण भगवान ब्राह्मण बण्योड़ा आ बात दरबार में कीवी। कही है। तो सब है जको मुंडा रे मायने एकदम आहा निकली। हाँ। एकदम वो एक अनोखी बात सुणे नी। हाँ, सुणा करे। आदमी कांई के एकदम भौंचक्को रह जाए। हे वे राव साहब। बिने कांई एक वो आश्चर्य है। हाँ, चकित। हाँ। कह रे, आ कांई बात कीवी, एकाएक ही राजकुमार। हे, चीरण खाड़नो। और बिने भी ऊभो चीरणो। भाई, भाई। और एक सिंह ने खिलावणो। बा, न कुबा सुख मिनख। हाँ। अबे। जणा देख ने कियो कोई बात नी। अरे। अब एक बार तो राजा भी थोड़ो डिगमगायो। वाह। पण वो जको देख ने कियो, महात्मा धन्य है। अरे। म्हारो पुत्र ताम्रध्वज। अरे। जकने आप है जको एक सिंहराज रे वास्ते, आं रे वास्ते चुणियो। वाह। जणा अठीनूं कृष्ण भगवान देखर बोलिया, मोरध्वज। अरे। एक बात और है। वाह। म्हारो जको सिंहराज भोजन करे नी। हमें, हमें। तो आगला आदमी रो मन रहणो चाहिए खुश और प्रसन्न। हाँ, बिल्कुल। थे है जको थारे पुत्र ने जीं टाइम पति और पत्नी दोयां ने मिलर चीरणो। हाँ, दोनों ने। माता पिता रो अंश हुया करे। बिल्कुल। पिता रो खाली एक अधिकार को वे नी। म्हारो ही वे। और ये वास्ते थारो पुत्र आंख्यां में आंसू नी आणा चाहिए। बिल्कुल। चीरे बीं टेम। वाह। और थे दोई पति पत्नी चीरो नी। अरे। तो थाने भी आंख्यां रे मांय आंसू नी आणा चाहिए। हाँ, बारे। और मन है जको दुखी नी होणो चाहिए। हाँ, एड़ो खुश। क्योंकि आपां कोई रे भी घरे जीमण जीमां। अबे। और वो है जको कळ जळ करे, आंतड़ी बाळे के मर गया कठूं आएगा। जीमे रोटा। एक होगरां रो पापो काट दइयो। और एक है जको अतिथि सत्कार है जको खुशी हूँ जिमावे। कोड कर कर। कोड कर कर के भाई अपने घरे ए कद कद आई। मेहमान आया। आज मेहमान आया। वाह। बढ़िया खीर पूड़ी बणावां या बढ़िया हलवो बणावां। बिल्कुल। तो आपां ने है जको एक वो जीमणो कहीं के एक आनंद आया। आनंद आवे राव सा। जण देख कर कियो भाई, देख भाई, एड़ी बात है। अरे। पुत्र ने थे चीरो तो हो। हाँ। पण थारे मन रे मायने भाई दुख नी होणो चाहिए। हाँ, पैदा। आत्मा भी नी रोणी चाहिए। भाई। और जे दोयां मूं किने भी आंख्यां तीनां मूं। वाह। बाप, माता और पुत्र। अरे। अगर आंसू री एक बूंद ही आयगी। हाँ। तो ओ म्हारो सिंहराज है जको भोजन स्वीकार नी करेला नहीं। अन है जको बीं टाइम राजा मयूरध्वज आपरे पुत्र ने बुलायो। भाई। जण पुत्र भी तैयार है को। रेडी। क्योंकि जकरे माँ बाप ही सत्यवादी हा। हाँ, कम नी हा। और अठीनूं बा पद्मा तो कहीं की रास्तों गुजर चुकी। आयोड़ी। बा तो एक दुख रो सामनो कर चुकी। बिल्कुल। बीने ठा है कि एक भगवान रो एक भाग्य लिख्योड़ो है। जको है। और अगर म्हारो पुत्र है जको रो आ मौत ई तरीका हूँ लिख्योड़ी है। वाह। तो अगर सिंह रो भोजन बणनो ही ग्रास बण्योड़ो लिखणो है। हाँ, तो टाळे कुण? टाळे कुण? बिल्कुल। जणा आ पत्नी भी मान गई। वाह। और राजा तो मान्योड़ो हो ही हो। अरे। और ओ पुत्र भी मान। मान्या। अब है जको बातां देख री। अरे, अरे। और अर्जुन मन में विचार करियो। अरे। कियो रे वाह रे मोरध्वज राजा, धन्यवाद है थारी मात पिता। पिता ने। इतो थारो ओ समर्पण। हाँ। और ए थारी वचनबद्ध बातां। बातां है। आज तक मैं तो एड़ो कोई मनुष्य राजा देख्यो कोनी। नहीं। अबे अर्जुन है जको देखे तो अर्जुन रे मन में एक दया रो भाव बण गयो। पैदा ही हो। क्योंकि बीरे बाद रे मायने बे जको बा आरा आवे ने आरा। हाँ। बिने काई किया करे? आरी। हाँ। आपण बोले आरी। आरी। अब आ ले उरी आरी। वाह। और बी आपरे इकलौता पुत्र ने बढ़िया हिनाण अपाड़ो करा। अबे। और बिठायो है। वाह। अभी आरी ने सर रे माथे रख उरी। अबे। और अठीनूं तो माँ खींचे है। भाई। और अठीनूं इकलौता पुत्र रे माथे बाप खींचे। खींच रिया। अब बिने जको माथों चीरनो हरू करियो। अरे, अरे। और परम पिता परमात्मा ने याद करे है। अरे। अबे परम पिता ने परमात्मा ने याद करता करता आपरे पुत्र ने चीर दियो। अबे। जणा ई ताम्रध्वज रो वो शरीर है नी। अरे। वो कहीं के दो भागां रे मायने बंटो। वो। अब ई टाइम ले एन बाने जार कियो, लो महात्मा जी। हाँ। एन आपरे ई सिंह ने जको भोजन करो। कराओ। अब ई टाइम देख लिखियो भाई सिंहराज जाओ आगे बढ़। हाँ, जीमो। अरे जको जीम लो। वाह। अब ई टाइम अठीनूं जको वो सिंहराज गियो है। अबे। और ई राजा रे कंवर ताम्रध्वज रो बाएं भाग है जको जीम लियो। जीम्यो। अब ई टाइम आ जको माँ आई जको पद्मा। अरे। इरी बाई आंख को एक आंसू टपकियो। है, ओले। और ई टाइम भगवान श्री कृष्ण महारानी ने पूछियो। अरे। कियो ए रानी महारानी। अरे। मैं पहले ही मना करी हूँ। हाँ। तो ओ है जको थारी आंख आंसू है जको क्यों आयो? पड़ियो। तभी बी टाइम आ रानी ने बोली है। वाह। कि हे महात्मा जी। अरे। कि आपरे जको ओ सिंहराज है नी। अरे, अरे। ओ बायों अंग तो खाई लियो। वाह। पण दाएं अंग ने हाल तक है जको स्वीकार क्यों नी करियो? हाँ, कारण जण आयो पाणी। मैं इयां मन में विचार करूं। अरे। के भाई काई एड़ी कमी रहेगी? रहेगी रे माँ। और काई म्हाणो दोष रहेगो? वाह। जको वाम अंग ने छोड़ दियो। अबे, अबे। एक कारण है जको काई के म्हारे बाई आंख हूँ आंसू निकल गो। आया। और दूजो की कारण है कोई? नहीं। भाई आधो ही खायो, आधो जो छोड़ियो क्यों? छोड़ियो क्या? आपां कोई भी आदमी आधी रोटी जीमे। अरे। या थाली परुसिया माथे उठे। हमें, हमें। आपां ने भी शंका वे कि भई मेहमान है जको नाराज कीकर। हाँ। जणा देख कर कियो, मैं आंसू यूं आयो कि भई म्हारे पुत्र रो एक अंग ही स्वीकार करियो। हवे। और दूसरो अंग स्वीकार क्यों नहीं करियो? वाह। जणा देखर भगवान और अर्जुन मन में विचार करियो। भाई। और देख ने कियो रे धन्य हो थारी भक्ति। भाई, भाई। अबे ओ जको दृश्य अर्जुन देखियो नी अर्जुन जी। हमें। जणा बांणो जको घमंड है नी। वाह। ओ राव जी चूर चूर है वो। चकनाचूर। हाँ। कि आपां है जको इतना दिन भरम में था। हाँ, हाँ, बढ़िया। अणनूं है जको भगवान श्री कृष्ण भगवान कियो है। हाँ। कि हे राजा मयूरध्वज। अरे। अन थारे जको पुत्र है। हमें। इने जको बैकुंठ में स्थान मिली। पक्को। अन ईश्वर है जको थारे दान भक्ति हूँ अति प्रसन्न है। है। और भगवान है जको आपरे भक्तां रो कदी अहित नहीं करे। ना। और थारे जिसो राजा आज तक म्हाने नी तो मैं देखियो। अरे। और नी कदी मिले। मिले। जणा देख कर कियो लो आप तो भोजन करो। करो जीमो। ए देख कर कियो भाई जिरे घर रे मायने पुत्र नी वे। हाँ। अर बठे म्हां भोजन करां कोई नहीं। अरे देख ने कियो भगवान पुत्र तो हो। हाँ। अर या तो थाने पहला भोजन कर लेतो पछे मैं सिंह ने करा देता। हाँ, हाँ, पहले जीमणो। अबे दो अतिथि आ म्हारे घरूं भोजन भूखा जाओ। हाँ, आत्मा बळे। ओ मने अच्छो लागे कोई नहीं। अबे है जको देख कर कियो नी भाई म्हां जीमां को। अबे। ए, तू है जको थारे पुत्र ने हेलो मार। वाह। अब ई टाइम ओ राजा मोरध्वज है जको अण ब्राह्मण रे केणो हेलो मारियो। मारियो। अन जको वो दाहिणो अंग बाकी आधो पड़ियो हो नी अधूरो। हाँ। बीनूं है जको पुत्र है जको एकदम उठियो। बाखड़ो यो। कोई जाणे इयां लागे के कोई भाई नींद मूं सूतो है। सूतो। अन देख कर कियो, हाँ पिताजी आयो। आयो। अणनूं तो ओ पुत्र आयो है। हमें। और अणनूं भगवान इने आपरा चार भुजाधार दर्शन दिया। ए राजा मोरध्वज ने दर्शन दिया है। भाई। और आ रानी और राजा मोरध्वज भगवान कृष्ण रे चरणां रे मायने पड़िया। अबे। और अणनूं दृश्य देख पूरा। वाह। और अर्जुन जी भी टेम ई महादानी राजा मयूरध्वज रे। अरे। पैरां रे मायने गिरिया है। नीचा। और आपरो जित्तो भी अहंकार हो, वाह। वो है जको सब नष्ट है गयो। बोलो भक्त और भगवान की जय हो। तो एड़ा एड़ा महादानी या। भाई, भाई राव साहब। जको आपरे पुत्र ने भी चीरियो। ए हे, एड़ा एड़ा। और पिता मोर लारे परणाई ही। भाई, भाई। तो मोर लारे भी गिवी। वाह। और आजकल रो तो समय ठा ई है। अलग है। तो आ है जको कहानी पूरी हैगी, अठी संपूर्ण हैगी। वाह। तो आ श्रोता ने केड़ी काई लागी सा, लाइक, शेयर, कमेंट करन जरूर बताजो सा। धन्यवाद। और आपरी मातावां ने, बहनां ने भी आ कहानी जरूर सुणाजो सा। तो आज आपां एक कहानी सुणावां राव जी। अबे। के नाई जी री चतुराई। वाह राव साहब। तो काई के गांव रे मायने काई के नायां रा हा चार घर। ए हे बट। और चारों ही काई के एक ऊं बढ़र एक हा। ए। और छोटो सो ही गांव। हो। अड़नूं काई कियो के बी गांव रे मायने काई के एक आया हवलदार सा। बा पधारिया। हाँ, जणा बे हवलदार है जको काई के मन में विचार करियो। बणायो। के गांव रा लोग है जको तो एकदम गंवार वे है। बा। और आपां है जको बठे जावां। हम। और बढ़िया है जको मौज करां। करां। अबे हवलदार रे काई के कपड़ा तो बहुत ही खूबसूरत और उजला धोयोड़ा पहरियोड़ा। चोखा। बारू तो इयां लागतो एकदम बुगला बुगल है जूं। जी हाँ हो। पण राव जी बीरे मन रे मायने काई के बहुत ही खोटाई। ए वापरियोड़ी। क्यों न मन, मतलब के मन हो जको एकदम मेलो हो। दहे लगा। और बिने ठा ही के गांव रा लोग तो एकदम अनपढ़ वे। गंवार वे। और लोग है जको निपट गंवार और मूर्ख वे। वाह। जित्तो बाने लूट खावणा में आनंद आए नी। जित्तो। रिश्वत री जगह रिश्वत। मिली। और चारूं मेर है जको मौज ही मौज करां। बापर। और कोई है जको घी लाई, कोई सब्जियां लाई, कोई अनाज लाई, कोई दूध लाई, कोई दही लाई। हे, कई कई खुवाड़ी। ए जको आपरे मूछां माथे ताव देवां। हम। और बढ़िया कड़कन रेवां। बा, मौज ही मौज। अबे आपरो जीवी ले उरो ऊंट। अबे। और बी गांव रे मायने गियो है। भाई, भाई, ऊंट चाले। अबे जीवी आपरे ऊंट नीचा उतरिया। बा, झोकाणियो। और हाथ रे मायने काई के बा चांदी आली मूठ आली छड़ी लियोड़ी। हाथ रे मावे। बा बेंत आली कामड़ी। बा। और एकदम यूं कड़ावणो यूं ठरकाऊं उतरिया। ए मूछां रे ताव। मोचां रो दियो ताव। भाई। जणा गांव रा जको चौपाल रे मायने कई बूढ़िया बैठा। बैठा। अब गांव रा लोग कांई के सीसीटीवी कैमरा ए ही है पहले। हाँ, पहली वाला। ए कांई के कोई भी आदमी री पारख कर लेता के भाई ओ एड़ो है। है आदमी। अबे हवलदार नीचे उतरिया जणा आपस में बूढ़िया बातां करे। करे। के कांई रे भाई मगनू। अबे। के हाँ भाई जगनू। भाई जगनू। हाँ, कीकर कांई हवलदार साहब है नया आया जो कीकर कांई लागे? तन्ने। के बारू तो घणा ही चोखा लागे। ए फूटरा। पण अकड़ ने मूछ्यां रे ताव दे बीं हिसाब में तो गांव में रे जणा तो दुख ही दे। ए बा बूढ़िया। हाँ, कियो है जको दुख देवा है। हाँ, आया है। अर अब आया अपणे गांव में दुख देवा। अबे। जणा अब है जको कांई करां? अरे। जणा कियो अब कीं न कीं तो उपाय करणो ही पड़े। सोचां। और अगर आपणे गांव रे मायने आपणी कमजोरी आंने ठा पड़गी। हवे। और जे कोई आपणी कमजोरी बतलाई दी, जणा तो आपणे हगळां ने है जको नोचर खाई जाए। ए, चारूं मेरूं। और ए जको शहर में रेवण आळा आपणे तो हमझे लड़ी बकरी दई। हाँ, जैन का हमझे। के गांव वाळा है जको कांई के गवार और ढोर हुया करे। ए, एला का। जणा देख कियो वा कीं कोनी, अब आगे होचां। हाँ, देखी जाई। अबे अड़नू है जको है थानेदार साहब, है हवलदार साहब नीचे उतर रा। भाई, भाई। अर बढ़िया मूछ माथे हाथ फेर ताव दे। अबे। और अब मूछ माथे ज्यूं ताव देवता देवता थोड़ो नीचो मूछ सूं हाथ गियो। ए। और देखे तो बेटी डाढी बधियोड़ी। भाई, लंबी लंबी। हाँ, थोड़ी घणी ही तो ही। हाँ, ही। तो आंणी कांई के रोज री आदत ही कि भाई डेली डाढी करनी। बणावणी। जणा आन देखन बाने पूछियो। हाँ। अन कियो भाई अठे गांव रे मायने कुण है? हाँ, रेवे। हाँ, कोई नहीं है। अबे। कियो सा, हाँ, भगवान री दया हूँ चार घर है। चार घर है अठे। तो जाओ जको बाने जार बुलार लेर आओ। भाई। बे मन में विचार करियो कि आपां तो आपणो रुतबो है जको पहले ही जमावां। जमाई लां अठे। हाँ, जको टाइम पाछे लगावां ही क्यों? बा कहते ही। आ एक लड़का ने देख बोलियो, जा फटाफट। दियो ऑर्डर। अन हजामत ने जार केजे बीने। वाह। केवे हवलदार साहब रे हजामत बणावणी है। बेगो पधारो। अर थाने है जको फटाफट बुलाया है। बट्टे। अर निया तो थे जाणो ही हो। हाँ, हवलदार बाबू। अब एक गांव रा जको मनमौजी आदमी है। भाई बैठा। अन मन में विचार करियो के अबार आवता इतनी दादागिरी करे। ए जमावे। तो आपां है जो ई मौका पर ही हवलदार साहब ने अच्छी तरह आईनो दिखाई दां। बा ठीक रही। जण वे गांव रा है जको आपरे दो चार जणा गिया है। बा। और जाय रा और बीं नाई ने आपरो बढ़िया अच्छी खासी पट्टी पढ़ाई है। बा कहियो। समझाई दियो, पूरो है जको सिखाई दियो। भाई, भाई, सैन भगता। और देख कियो अबे थे टेंशन लेवणो काम कोनी। हे, मैं जाणूं म्हारो काम। और आ काम रे मायने तो मैं माहिर हूँ। मैं राछ हां। हाँ। अबे। अबे है जको बे आपरे ले राजपाना। भाई रिचोड़ी। और ले बा थैली। बा सागे। और अब है जको कवास जी आपरे आयगा। धीरे धीरे। अब आया न अड़नू हवलदार साहब है जको दादागिरी में बैठा है। बा कढ़ावण में। हाँ, हजामत बणावण वास्ते। बा। अन के ले, फटाफट बणाई दे, बढ़िया एकदम हल्का हाथ हूँ। ए, सफाई हूँ। हाँ, हुई नी, अंचार आणो नी चाहिए। भाई, भाई, चिरो लाग जाला। अबे है जको ए कवास जी आपरे वो अस्त्रो काढ़ियो बारे। बारे। अर पहला एक वो पत्थर आवतो रचा नी। हे, रगड़ता माथे। हाँ, बा सिल्ली आवती छोटी। भाई, भाई। भाई, आपरे बारे काढ़ न एक है जको बाटकी भरियोड़ी राख री। पाणी री। पाणी री नी, राख, राख। हाँ, मावे। जको आपां बीने किया कर बानी। बानी सागे। आए आप रखी वो सामान सजायो न अब ले पाछो न बीं पत्थर माथे फेरे। तैयार करियो। अब देख न, अब बे हवलदार जी जको बीने पूछ्यो। हाँ। कियो रे भाई, आ बाटकी रे मायने आ राख जेड़ी काई चीज है? घात्योड़ी। जणा है नाई जी जवाब दियो। हवे। कियो हुकम, आ है जको एकदम झीणी महीन। ए, कम नी है। कपड़ छान करियोड़ी राख है। राख है। आ देख न हवलदार एकदम अचरज में पड़ गो। पड़ियो। अन देख न कियो रे बेटी रे बाप, अठे है जको म्हारे तो डाढी बणावणी। हाँ, राख काई करणो। हाँ, राख रो अठे काई काम है? काम है। जणा है नाई जी हाथ जोड़न कियो। बोलिया। कियो एड़ी बात है। हवे। आ जको गांव रे मायने आ राख है नी। अरे राव सा। आ है जको ई गांव री सबऊं बड़ी दवाई कह जकी आ है। कम नी है। अर शहर रे मायने तो काई कई हॉस्पिटल है, कई औजार है। मिले। कई गरम पटिया है, कई मरम पटिया है। अलग अलग। ए जको गांव रा है जको आदमी है नी। हवे। ए है जको काई इन्नू ही काम चलावे। चलावे। अड़ने जको थाने काई केवां। हवे। अर ओ जको उस्तरो है जको कई साल पुराणो है। पुराणो बणियोड़ो। अर आ जको म्हाणे जको म्हां अनाड़ी नाई है नी। हाँ। हाँ। जित्ता कित्ता भी खवास हाँ। बिल्कुल। आ म्हाणे खवासां री लाज मर्यादा है जकी आ ईज राख बचावे। राखे। हाँ, आ राख है जको राखे। अबे। जणा अबे है जको म्हाणी लाज बचावणे खातर म्हां आ राख हाथे राखां। सागे राखां। और थाने तो ठा है कि हजामत बणावता बणावता कई जगह जगह माथे खून आवे। अच्छा। अबे खून एड़ो आवे कि इयां लागे कि कोई जणे खून चुवे है। एहे, बाळा बे। हाँ, यूं ज्यादा खून आ जावे। अबे। बाळा बेवण लाग जावे, चुवण लाग जावे। अरे। जणा म्हां काई करां के आ राख ले मुट्ठी में। लगावां। अर जागा जागा है जको बा थेथड़ दां। बारे नी आवे खून। हाँ, अर पछे है जको एक बूंद ही भळे खून बारे आवे कोई नहीं। जणा म्हाने काई के आ राख है जको लगावणी पड़े। राखणी पड़े सागे। पण हवलदार साहब, आप ज्यादा टेंशन लेवणो काम कोनी। अरे। गांव रा वास्ते तो डायरेक्ट मैं चूल्हा हूँ काढ न कटोरो भरन राख लूं। जाणे। आपरो नांव सुणियो जणा बढ़िया दो चार बार छाण। हाँ। अर एकदम मैं लेर आयो। म्हां राख। अर ज्यादा है जको लंबी चौड़ी फिकर ना करणी। सोच मत करो। अर 4-5 दिन बाद रे मायने अपने आप खूंटा आई जावे। 4-5 दिन थाने थोड़ी तकलीफ रही। पड़ी। अर म्हारे गांव रा जको है लोग है नी। हमें। ए तो ई चीज ने कीं हमझे कोनी, चुटकी भरी। है, एला का ही है। क्योंकि आंणो तो है जको अभ्यास है को। योड़ो। अर आप है जको थोड़ा दिन रहे हो नी। जणा पतो पड़ी। जणा थोड़ा दिन तो थोड़ा अटपटो लागी। आपने। और पछे धीरे धीरे थाने अभ्यास जाई। एड़ो। और आपरी है जको आदत पड़ जासी। अबे नाई जी रा बोल सुणिया। अबे। अन हवलदार एकदम चिड़चिड़ा सा का। वाह। अन देख न कियो, आ थारी राख है जको थारे कने ज राख। पड़ी बळंदा। अन म्हारे एड़ो अभ्यास करणो कोनी। अरे। अन थारे जेड़ा अनाड़ी नाई कनूं मैं डाढी करूं कोनी। बणावां कोनी। अन के थारूं काम को आवे नी। अरे। अन तू जा घरे, थारे कोई काका ने, बाबा ने, कोई समझदार नाई है। दूजा ने भेज। अर बाने कोई भेज। अरे। गांव में भळे कोई नाई है, कोनी है। हाँ, एक थोड़ी है। ओ कियो, भगवान रे दियो म्हाणा घर चार है। हाँ है। हाँ, तो मैं जाऊँ म्हारा काका जी ने भेज दूँ। भेज जा। हाँ, तो जा बाने भेज। अबे। ओ तो आपरे बा सामान है जको हांवटियो। पाछो। अर बठूं आपरो रवाना हियो। न्यालियो। हाँ, कियो अठे कोई गांव में कोई घाटो थोड़ी है। वाह। आप फरमाओ तो भळे भेज देऊं। भेजां। यूं गियो और यूं आयो। वाह। पण एड़ी बात है हवलदार साहब। अरे, अरे। और आप हो जको हवलदार हो। वाह हो। और मालिक हो। ऊपरला। अर कणे कणे है जको थोड़ो म्हाने कणे मौको देवो को। हाँ, वही बात। सेवा रो जको म्हां ई थाणी हाजरी बजावां। बजावां। और आगे है जको म्हाने मौको देजो। वाह। अब ई टाइम देख कर कियो, म्हारो खून कोई फालतू थोड़ी है। आयोड़ो। हाँ, ओ है जको दोरो घणो बणियो है। ए, बणियो लाल। हाँ, जको ई गांव रे मायने म्हारो खून बहूं। वाह। अन अगर कोई दूजी जरूरत पड़ी नी, हवे। तो मैं तने याद कर लेऊं। अरे, अरे। तू है जको फटाफट अठूं निकळ। वाह। आ है जको आपरे बो तो आपरे नाई गयो परो। भाई। अर आप आळा काका ने भेज दियो। भेजे। तो ओ है जको काको ही भतीजो कोई कम हो कोनी। हे, हे, कहणा कम है वे। अबे है जको आपरे बो है जको आपरे उस्तरो निकालियो, बा सिला पट्टी निकाली। बारे काढी है। और बीरे बाद रे मायने कांई के एक सुई और डोरा निकालियो। भाई बारे। जणा हवलदार जी है जको इने पूछ्यो भाई ने। हाँ, सैन भगत ने। अर देख कियो, कांई खवास जी, आप है जको कीं दर्जी आळो ही काम ही कीं जाणो कांई? हाँ, सुई डोरा बारे काढिया हो। अन बी टाइम ओ नाई है जको बहुत ही नरमी हूँ जवाब दियो। बोल्या। अन देख न कियो, वाह हवलदार साहब, हाव भोळी बात। अच्छी बात करी हो। ओ तो पेट पापी है। है। जणा ए जको कांई के पेट एड़ो पापी है। अरे, अरे। जको मने कांई हगळे ही काम सिखाई दिया। अरे। अन आप जेड़ा तो भाग्यवान है जको लाखों में एक ही मिले। मिले दोरा। म्हारो कांई के जको हाथ है नी। हे, हे, सफाई में घणो ओ उस तरह रे मुकाबले कांई के सुई धागा में ज्यादा आछो है। हे, हे, चाले। जणा हवलदार है जको खुश है बोल्या। बोल्या। तो इयां कर, थू है जको म्हारे अठे रोजाना हाजरी बजाजे। हवे। अन म्हारे घरे कांई के कई कपड़ा पड़ियो है। भाई खने। बाणे मायने एक में थोड़ा कांई कोई कट लागोड़ा। हाँ, लागा। जको बे सारा कपड़ा है जको मने सिलावणा है। माहौल करणा है। बी टाइम ओ नाई जवाब दियो। बोलियो सैन जी। देख कर कियो, मैं जको कपड़ा सीवणो काम थोड़ी करूं। ना, हवलदार साहब। और म्हारो तो हाथ यूं ही घणो ही कांपे है। ए, दूजे। जणा म्हारे कांई के जी टाइम मैं कोई री डाढी करूं नी। भाई। जणा वो हाथ रे मायने कांई के बेटो धूजणियो रोग है। ओहो, धूजणी घणी पड़े। हाँ, एकदम कंपकंपी बढ़े। बढ़ जा। जणे कांई के उल्टा सीधा है जको कांई के चामड़ी रे मायने चीरा आ जावे। हाँ, करण वाळा रे। हाँ, केवण रो मतलब कि डाढी बणाऊं नी। भावे। जणे कांई के बेटी चामड़ी है जको घणी कट जावे। कटे घणी। जणा कटे बी टाइम मैं कांई करूं को सुई डोरो राखूं हाथे। हे, टेका दे दां। हाँ, बी टाइम ही है जको सुई में डोरो डालूं रो। हे, मावे। अर चारूं मेर है जको बो टेको दे देवां। अन म्हारे जेड़ो ई काम रे मायने हुनरमंद आदमी है ही कोनी। ई पूरा गांव रे मायने कोई दूसरो है ही कोनी। मिले ही कोनी। अर गांव री तो छोड़ो, आसपास वाला गांव में कोनी मिले। अबे। अन पहली बार तो थाने कांई के आज थानो पहलो दिन है। हाँ, हाँ, बिल्कुल। जणे कांई के थोड़ो दर्द महसूस हुई। अटपटो लागी। अटपटो लागी, थोड़ो दर्द हुई। एवे। पण आप है जको कांई के बी दर्द री परवाह मत करजो। करजो मती। और गांव वाला तो कांई के मोटा मोटा टेका लगाऊं। वाह। कहूं ना मतलब बड़ा बड़ा। हाँ, मोटा मोटा दूं। हाँ, बाणो टेका ही कांई गांव वाला तो काम चला ही लेवे। थाने तो देऊं छोटा छोटा। पण आप हो जको अमीर आदमी हो। वाह, धीरे धीरे देऊं। बे मोटोड़ा टांका तो आपारे गांव वाला तो चाले कोनी। हवे। तो आप है जको शहरी बाबू रे। हाँ, हाँ। अर आ बात है जको मैं तो अच्छी तरह जाणूं। वाह। पण एक बार है जको आप म्हारे हाथ री कारीगरी देखजो। देखो तो सही। एकदम हाव मया मया टेका देऊं। हाँ। देखण आळा ने ठा ई कोनी पड़ीजे के कठनूं सी लियो। हाँ, टेका दिया कि नहीं दिया? हैं, आप होच करणो काम है कोई नहीं। अब ई टेम ए हवलदार आपरे गालां माथे हाथ फेरन केवण लागा। बोलिया। अन देखन कियो भाईड़ा, एड़ी बात है। हवे। आ जको थारी कारीगरी है नी। हवे। आ है जको थारी कानी राख। हाँ, हाँ, तो। या कारीगरी कोई जानवरां माथे चला। चला। मने आ कारीगरी नी देखणी। प्रश्न कोनी आवे। अर मने ठा है के थू कोई लारले जलम में और ही कीं हो। हाँ, अलग। हाँ, ए जको चामड़िया हीरे बेटी रो बाप। भाई, भाई। अन अब है जको म्हारे आ चामड़ी को सीलनी। काम नी आवे। अन जा कोई होशियार जको कारीगर वे। थाणे घरां में। थाणे घरां रे मायने। बा। बिने है जको हजामत बनावण वास्ते मेल। भेजो। तो बे बाद में मैं ही कोई काम काज लागूं। लागा। अर बेटी रा बाप, एक हूँ बत्तो एक अनाड़ी आवे। आवे। एड़ी वेड़ी म्हारे हजामत बनाणी कोई नहीं। जणा वो देखन आपरो कियो, ठीक है सा। हाँ। अर मैं जको जाऊं। जावां हवलदारां। अर म्हारा भाई ने मेलूं। भेजां। अबे राव जी वो आपरे दूसरो गियो है। अबे घरां। अर अड़नो तीसरा कवास जी आई गया है। अबे राव जी ये आया है। भाई कवास रा। तो ए तो कांई करियो, कंधा रे लारे कांई के तीर और कबाण दोई लटकावड़े है। सागे। अर हवलदार जी देखन पूछ्यो। अबे। कियो थाने कोई शिकार इकार रो चस्को कीं लागोड़ो है कांई? ज्यादा है। अगर ई गांव रे मायने कोई चिड़ी भी जे मार दी, अबे। जे कोई शिकार कर लियो, तो म्हारी को भूंडो कोनी है। नहीं है। हाँ, ऊंधो लटकान डंडा ही डंडा मेलूंला। हाँ, कूटां। ओ देखन देखन कियो वाह, वाह, अंदाता, हाव भोळी बात कर। हवलदार साहब। हाँ, कियो हाव भोळी बात कर दी, मैं बळे और शिकार खेलूं। हाँ, जीव मारां। और मैं तो कांई के नांव लेवां जणे कांपां। हाँ। और नी तो शिकार करां, नी किणी मां करंदा। करंदा। अन ओ तो कांई के पेट भरणो एक जरियो है। पेट पापी है। हाँ, इरे अलावा मने कोई दूसरो चस्को है कोई नहीं। अन मने लागे कोई हाची झूठी कोई थाणे कने चुगली करी है। हाँ, कोई कह दियो है। हाँ, ई गांव रे मायने कई चुगलिया है। हाँ, मिले। जणा हवलदार जी देख कियो तो भाई आ तीर कबाण क्यों राखे? राखे। आ तो मैं है जको कांई के गांव रे लोगां री हिफाजत वास्ते राखूं। राखां। ओहो, आप है जको गांव रे लोगां री हिफाजत करो। करो हो। क्यों अठे कोई डाकू, कोई लुटेरो आवे? बा गांव में। लुटेरो डाकू को आवे नी। बा बीजी बात है। अर मैं जठे भी हजामत बनावणे जाऊं नी। बा मिनखां रे। जठे उस्तरो डाढी बनाऊं। अरे। जणे कई कई बार कांई वे के बेटी चामड़ी री परतां है नी। हाँ। आ जको चामड़ी है जकी पूरी छुल जावे, उतर जावे। अरे। अब आ चामड़ी उतरे जणे मायूं कांई के मांस दिखण लाग जावे। दीहे माऊं। अड़ने बा बेटी चामड़ी लटके। बा लटक लटक। जणा ऊपर है जको कांई के कागला चील न कौवा ए मंडरावण लाग जा। है, आ जावे। अगर बाने कागला ने चील ने ई तीर कबाणूं जे नी डराऊं, है बेटो, जा कोनी। तो बे यजमान ने चोंच मार मार, मार मार घायल को कर दे। मार दे। जणा बा जको मुंडो छुल जावे नी। हवे। बी वास्ते ए जको मैं तीर कबाण राखूं। सागे राखां। हाँ। भाई, भाई, सैन भगता। ओ मन में विचार करियो। हवे। अरे बेटी रा बाप, इयां तू परतां उकेले। हाँ, मिनखां री। के म्हारे तो गांव रा एक काठी है जको सहन कर ले। करे घणा। जान हल्दी रा फोवा लगा, 4 दिन में तैयार हो जान, 5 दिन तो पाछा डाढी बणावण आ जावे। आ जावे। अन थे ही हो जको अबे हवलदार हो, कोई कम थोड़ी हो। हाँ, गिरा देजो फुआ। अन थे कोई लुगाई थोड़ी हो। भाई मिनख हो। हाँ, जको थाणो दर्द सहन को वे नी। हाँ, हाँ, हवलदार री। अरे ना हो, अब बार बणाऊं, 2 मिनट लागी। नेड़ा हो। ए री आग बचा हो। हाँ, करो बातां। अने काम तो मर्दां रा ही है। हाँ, पहली। असली मर्द वे नी। वाह। बे म्हारे कनूं आ हजामत बणावे। बणाया करे। बाकी दूजो बणावे कोई नहीं। असली मर्द और सूरवीर री जको पहचान है नी। आई है। बा म्हारे कने ज वे। बिल्कुल है तई। हाँ, मैं जको अठे चार घर म्हाणा कवासा रा है। एड़ा। अण कन आवे नी जण ठा पड़ जा के भाई ज्यादा मतलब सूरवीर कुण है? कुण कांई है, पहचान है वे? पहलो सूरवीर कमजोर वे, जको तो जावे म्हारे भतीज कने। बिण कने। बीं ऊं थोड़ो ज्यादा कोई सूरवीर बहादुर वे, बो जावे म्हारा छोटकिया भाई कने। भाई, भाई। और बीं ऊं ऊंचो मोटो कोई बलवान वे, सूरवीर वे, बहादुर वे। हमें। बो है जको म्हारे कनूं डाढी बणावण ने आवे। आवे। थे हो जको किया किस्म रा सूरवीर हो। हाँ, देख लो बे। हाँ, थोड़ा आगे जो गण ने आगे हो। विचार कर लो। ओ मन में विचार करियो। भाई बणायो। अन देख न कियो रे तो पेंट गिली है, उन्हीं बातां करे। हाँ, हाँ, मावे। जण देख न कियो आप ज्यादा चिंता मत करो। होच क्यों करो? और आप हो जको म्हाणे खास मेहमान हो। आयोड़ा। अन आपरो है जको कांई के मैं विशेष ध्यान राखूं। पक्को। आ बी टेम ए हवलदार एकदम झुंझलान उठ गा। बा, या बैठा। देख न कियो म्हारे एड़ो ध्यान नहीं राखणो। डाढी कोनी कराणी। थारे गांव में तो थारी आ जात है जको पूरी बिगड़ी उड़ी। अर इमें है जको म्हारी है जको कांई के डाढी तो बणावणी आगी री। आगे जाण दे। अर मैं तो लगाऊं तो कोनी हाथ ही। हाँ, थारो। अन बेटी रे बाप, इरे मायने कांई करे तू? बा। जणा कवासी देख न बोले, इमें म्हाणो कांई कसूर है? हाँ, दोष कोनी। अन म्हारे अठे जजमान है जको आज तक म्हाने कीं कियो कोनी। ओड़ो ही कोनी दे। अन थे जको आज मने ओड़ो देवो। बिल्कुल। अन आज तक ई गांव रे मायने, म्हारे गांव रे मायने कोई कोर कसर नी निकाली। हाँ, कहवणी कोनी। नीतर देखो, ए छगनू मगनू आया। ए बेटा। आने है जको पूछ लो। पूछो बूढ़िया ने। ए सब म्हारे कनूं डाढी बणावे। अबे। अन ए जको कमजोर दिल आला नी। हाँ, जको नावे। ए म्हारे भाई कनूं बणावे। अबे। ए आजकल रा जवान छोकरा है नी। भाई। ए सब है जको म्हारे कने आवे। आवे। ए जे म्हारे कनूं डाढी नी बणावे और बेई गनायता ने ठा पड़ जावे। अबे। तो आने कोई रिश्ता ही भळे करे कोई नहीं। तो कमजोर दिल वे, कमजोर आदमी रा रिश्ता कुण करे? ए, नट जा। ए जको म्हारा हाथूं डाढी बणाई ली नी। पक्को रिश्तो। हाँ, छठे महीने तो ब्याव है। आवे। हाँ, देख लो। वाह। अन आप बणाओ तो सही। वाह। अभी दे वो देख कर कियो भाई, एड़ी बात है। अरे राउत। अर म्हारे नी तो कोई डाढी बणावणी। मामा। अर थूं है जको थारा जजमाना री बणा। बणाणी। अर अगर कोई गांव रे मायने दूसरो है। हवे तो भेज। तो भेज दे। वाह। अन एक तो आयो जको भाई है जको राखड़ी लेन आयो। हाँ, सागे। अन एक जको आयो सुई डोरा लेन। सागे। अन थूं आयो भाई तीर कमान लेन। अरे, इनका। अन इयां कांई करो बेटी रा बाप। हाँ, सेन भगता। हाँ। जणा देख कर कियो एड़ी बात है। अबे। और मैं जाऊं। हमें। और आपरे वास्ते कीं न कीं उपाय करां। करां। और इयां तो तैं डाढी बणाए बिना मानो कोनी। हाँ, और आखिर माने तो थाने डाढी बणावणी ज पड़सी। थाने नी बणावां जणे पछे किन्ने बणावां? हाँ, हवलदार हो। और म्हारो तो काम ही वही है। भगतां रो। अबे राव जी बे जको आपरे तिजोड़ा ही गया परा। अबे। अबे आया है चौथोड़ा मैन मुखिया। भाई, भाई, राव साहब। अबे आपरे मूछां माथे ताव देवता आवे। भाई, आंटो टेके। अब आने कने कांई के कोई हथियार होई कोनी। ए, कहते रखे। अर आपरे लोटो भर पाणी मंगायो। सागे। अबे जको आपरे हवलदार साहब रे डाढी करण लागा है। भाई, भाई। अबे डाढी रे माथे वो लगा पाणी। वाह। अर अबे एक साइड, एक साइड रगड़े। हाँ, हाथूं। अबे रगड़ रगड़, रगड़ रगड़, अन बिन इयां छोल दिया। जणा देख कर कियो रे बेटी रा बाप, करे कांई, इत्ती जलन कीकर वे? ए, आछलियोड़ा कड़ा। हाँ, अर म्हारो माथो गरम है को नी है तो पहला माथा आला बाल उस्तरो फेर दे। ए, वे काढ। ओ देख न कियो नी, पहला माथा आली कोनी, पहली म्हारो नेम है, मैं करिया करूँ डाढी। डाढी पछे माथा आला। हाँ, पछे माथा आला। धारू वहाँ। कियो ओ अनोखो नेम कीकर है भाई? अबे। कियो यूं है कि मने कांई के कणे कणे कांई के मिर्गी आला दौरो पड़े। पड़े। जरा माथो है जको बाल मूंडतो मूंडतो के एक बार जजमान रो कांई गर्दन कटगी। कटगी। जरा माथा री मुंडो तो हाव फ्री गी फ्री। जाती री। डाढी रहगी बाकी। ला रे। जरा मैं सोचूं के भाई पहला है जको डाढी काट दूं। हाँ, पूरी। और जे डाढी करता करता मिर्गी आ जाई। हाँ, तो की कोनी। तो माथा आली मेण तो फ्री नी जावे। हाँ। हाँ, माथो मूंडिया बाद में मिर्गी आ जावे, जजमान री घांटी कट जावे। हाँ, ये जो रे डाढी। हाँ, जणा पछे कांई मतलब? बिल्कुल। आप तो हो जको हमारे हवलदार साहब हो। कम नहीं हो। पहला आपरे मैं डाढी बणाई दूं। अरे, अरे। अन जे दौरो नी पड़ी। वाह। तो पछे आपरो माथो मूंड लेस्यां। अरे कियो रे बेटी रा बाप, कांई बात करे? एड़ी बातां। ओ देख न कियो बात कांई करूं, वो दौरो पड़े नी। हाँ, जरा पूछो मती। जणा म्हारो तन मन की बस में रहे कोनी। ए, आजा टूंटिया। अर पछे उस्तरो चाले बेटो अंधाधुन। ए। रे बेवे। चाहे नाक कटो, चाहे कान कटो, चाहे मुंडी कटो। की कटो। अर काई काई कटे बा मने ठा है कोई। पतो ही नी पड़े। अर वो थोड़ो हाथ धुजायो। बा। अन हवलदार है जको बठूं एकदम ऊंधी छलांग मारी लारे। ए, लारा नी। अन देख न कियो रे तो एक ऊं बढ़न एक। ए, तो सैन भगत। हाँ, म्हारे तो कोई, नी तो कोई डाढी करावणी। बणाणी कोनी। अर नी कोई हाथ फेरणो। भाई, भाई। अर ओ गांव तो एक अलबेलो गांव है। ए, गांव देखियो। अर ई गांव रे मायने रेवे जे मिनखां रेवण ने मतलब लायक कोनी। हाँ। अर भलो माणस अठे रेगो है नी। ए। तो ई है जको थाणे कने आन मर जावे। ए तो हवलदार आप रे बी टाइम पाछा ऊंट माथे बैठा है। ठोक्यो फटकारो। ए, जी रस्तों आया है। बा। अर बी रस्तों ही पाछा रवाना है गया। अर थोड़ा दिना बाद रे मायने बाण ऊंट रा कदमां रा निशान ही मिटगा। ए, बोरीजगा। अन देख न कियो इत्ता दिन तो हुणता हा। हाँ। के गांव रा लोग है जको मूर्ख गवार वे। एवे। आज तो आपां आंख्यों देख लिया। पण बाने आ ठा कोनी के गांव रा लोग मूर्ख नी। ए, मूर्ख बणाया थाने। ए, मूर्ख बणाया थाने। अवे हवलदारा। हाँ, ए गांव रा लोग तो घणा होशियार वे। बड़ा। ए छोटा मोटा ने चिड़ी करन उड़ाई देवे। हाँ, जणे के अभी गांव रो गवार नी है करे। बिल्कुल राव साहब। गांव रो है जको बहुत ही मनुष्य होशियार वे। एवे। अर इयां हर कोई रे ठगाई में आवे कोई नहीं, खायोड़ो ठोकरां। हाँ, दिखत रा भोळा दिखां हां। बिल्कुल। हाँ, पण समझ में किरी आवां कोई नहीं। हाँ, भली मोकळी लाख कोशिश करो। करो। दुनिया जाणे के आपां जको गांव वाळां ने ठग ली। ठगला भोळा है। आखिर में बीने खुद ने ठा पड़े के आपां बीने नी ठग्यो, वो उल्टो आपां ने ठगर गयो। परो। ए गांव रा खटका है। ए वाह राव साहब। ए बे चारों ही नाई चतुर भेळा वे। भाई, भाई चतुर। अर नाई साहब ने हवलदारां ने पाछा मेल दिया। अर गांव रा बूढ़े राजी या। भाई छगना मगना। अर आ है जको विजयदान देथा री लिखोड़ी कहानी ही। भाई। जको आपां दर्शकां ने सुणाई दीवी। हाँ।